अरे संतोष, तोर बर एक सर्वगुण संपन्न लड़की देखे हंव। कहूँ ना कका, कब बबा मरही अउ कब बरा खाए वाले बात करत हस? बेटा, तोर बर ना बहुत सुंदर एक लड़का खबर आए हे। जब तक मैं आईएएस के पढ़ाई के एग्जाम पास करके कोई नौकरी नहीं लग जाऊं, मोला शादी नहीं करना है। लड़की ह कलेक्टर बनइया हे अउ लड़का ह नौवीं, ये रिश्ता तो जमेच नहीं सकय। मैं जात हूँ। अब जवइया ला तो भगवानो नहीं रोक सकय, जाओ। लुक छुप लुक छुप चंदा देखे तोर चेहरा ला, गजब के दिखथस रे यार तैं मोला। हाँ बोल देना भैया, बहुत अच्छा है हमर होवइया भौजी हा। जब तुमन ला पसंद है, तब मोला भी कोई एतराज नहीं है। गुपचुप गुपचुप चारी करथे तोर आँखी हा, गजब के दिखथस रे यार तैं मोला। का देखथस रे मोला तैं? कभू देखे नहीं टूरी का? टूरी तो बहुत देखे हंव मोंगरा, फेर तोर असन लबरी अउ लुटेरी टूरी नहीं देखे हंव मैं। का दलाल दलाल कहि कहत हस रे? हमर आदमी हा जमीन के खरीदी बिक्री करथे, वो का कथे प्रॉपर्टी डीलर, तेला दलाल कहत हस रे? ए मिस्टर, तुम्हारी हिम्मत कैसे हुई मुझसे टकराने की? मोला ना कोई शौक नहीं है तोर से टकराए के। मैं सब समझती हूँ तुम जैसे देहातियों के चाल को, गंवइया के। तोर जगह कोई रेचकी बेचकी या पेचकी भी होतिस ना, त मैं ओला भी बचातेंव। काबर के हम गंवइहा मन ना कोनो भी काम मतलब बर नहीं, इंसानियत बर करथन। तोर होंठ हवय रसदार, गोरे मोला चुम्मा दे दे। हवय मीठ मधुरस के धार, गोरी मोला चुम्मा दे दे। तोर मया मा हो गेंव बीमार, गोरी मोला चुम्मा दे दे। हाँ, हाँ। कल तक जे तीनों भाई बहिनी मन ह अनाथ अउ लाचार रहिन, ओमन आज मालगुजार दुर्जन सिंह के बराबरी म खड़े होए के कोशिश करत हे। मैं अपन भाई बहिनी ला एक बाप के जैसे पाले हूँ। मैं आप ला वचन देथंव, विजय अउ ज्योति ला एक माँ के मया दुलार दूहूँ। मया ममता के तैं हा चिन्हार, वो ये मयारू भौजी मोर। कभू झन छूटे मया दुलार, वो ये मयारू भौजी तोर। देख, तैं मोर बन जा, तोला रानी बना के रखहूँ, रानी। मैं एक पतिव्रता नारी हूँ, मोला हाथ भी लगाएस ना, त तोर सर्वनाश हो जाही। संतोष अउ विजय के ऊपर जाए के व्यवस्था तो अब मैं हा करहूँ। मया के देवैया मयारू भौजी मोर। नमस्कार, जय जोहार। मैं राधाकिशन सुंदरानी एक बार फिर आपके सामने आपको धन्यवाद देने आया हूँ। सुंदरानी चैनल जो आप केबल टीवी के जरिए देखते हैं, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक प्रोग्राम देखते हैं, उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आपने हमको सब्सक्राइब करके रखा हुआ है। और आपको शिकायत दूर करने आया हूँ एक आपकी, जिसमें आप ये कहते हैं कि छत्तीसगढ़ी फिल्में यूट्यूब चैनल पे हम नहीं दिखाते। अब आपकी उस शिकायत को हम दूर करते हैं। हर हफ्ते एक छत्तीसगढ़ी नई फिल्म हम आपको यूट्यूब पे प्रसारण करेंगे, जिसके लिए तैयार हो जाइए। सुंदरानी यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिए, शेयर करिए, लाइक करिए और हम आपके साथ नए नए एंटरटेनमेंट को लेके हमेशा आते हैं। धन्यवाद। ओती का होवत हे यार? अउ तुमन बाजा काबर बंद कर देव? बाजा का बजाही? हमर मन के बाज गे। रुक, अभी आत हों। ओ टूरी ह दूसर गांव के टूरा के साथ लटर पटर करके भगा गे। का? हाँ, बस ते बराती मन ला फेर वापस लेके जाय कर। आई? अरे यार भाई, कोन तोला कब कही गा भाई, बरात लेके आ जा कहिके। का होगे? काबर चिल्लात हस? बेरा उरा के पता हे? देख, सूरज ल देख, तोर माथा म आके तांडव करत हे। बस खटिया म सपना देखत हे सोए सोए। अरे तोर उमर म रहेंव ना, त जाके 100 किलोमीटर ले दौड़ के आ जात रहेंव। हैं? व्यायाम करे ल तक जावंव महूं ह। ये देख, ये देख। ए, तुम जात हव जिम, व्हाट्सएप, फेसबुक बर एक ठन टिकटॉक सीख गेव बनाए बर। अरे कब बूढ़ा होथव, कब जवान होथव, तुम्हर पते नहीं। तभे तो तोर बाबूजी के अतेक जबर देह हे। का कहिथे? हाँ, सिक्स पैक, सिक्स पैक हवय। मैं खेत जात हंव, खाना ल उहें भेजवा देबे। हाँ, भेजवा दूहूँ। मुंह ल तो बंद कर रे, माछी घुसर जाही। ले। अरे माँ, अभी मैं नहाए नहीं हूँ। अरे, एक बाल्टी पानी तोर मुंह में झपा गे, अउ का नहाबे रे? ले। ले, अभी तक एकर दतवन नहीं होहे। कइसे करही इमन, भगवान जाने। कइसे करथस डोकरा? डरा देस मोला, गोरिल्ला कस मुंह लेके। कस रे डोकरा, फिर से भगा गे का? हाँ? हाँ। फेर डोंगरी में चढ़ गे होबे? हाँ? हाँ। फेर कूद गे होबे? हाँ। हाँ? धत तेरी के, तोर तो किस्मत ही खराब हे। अरे का हे रे? अरे डोकरा, ते सपना में घलो कोनो टूरी के घर बरात लेके नहीं जा सकस, तो हकीकत में कैसे ले जाबे बता? हाँ? मैं नाना से परनाना कब बनहूं रे? अउ कब कोनो टूरी तोला बोलही, आजा राजा, बरात लेके आजा। अरे किही नाना, तोला का मालूम? सपना में नहीं, हकीकत में कही, मोर राजा, बारात लेके आजा। कब किही, काय पता। चल, अब बहुत होगे, उठ जा। ए, दा, दा। छी, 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 छी। अरे बिहनिया, बिहनिया काय देख डारे हो रे? अरे सुबह सुबह सब्बो झन भगवान का दर्शन करथे अउ मैं ह, राम, राम, राम। ए बाबू, अब ते बड़ा हो गे हस, अब नंगा सुते के आदत छोड़ दे, चड्डी पहने कर। तोला का मालूम डोकरा, एमे एसी के हवा मिलथे, एसी के। वाह रे, आहा, एसी के हवा मिलथे। चल उठ, बेरा हो गे, चल। अरे नानपन में मैं तोरे सरीके रहे हूँ, नंगा सूतत रहे हूँ। एक दिन चाटी चाबिस तो बस अकल ठिकाने आगे। तोरे संग ऐसे घटना होही ना, तब मजा हे। हाँ। अरे, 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 अरे। राम, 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 राम। फिर से दर्शन कर डारे हो। ए, बिहनिया में काय होथे? अरे सेवती, चाय लान दो वो। ज्यादा मिर्ची खाइन का रे चंद्रू? हाय हाय करत हस। अबे, ए लाल मिर्ची छोड़, ओती देख, काला मिर्ची ला। ओकर चाल ला तो देख, गिरगिट कस चाल, नागिन कस बाल। कलेजा म मारे बान रे। हाय हाय, मोर बांके हिरनिया, मोर कमरिया लचके, हाय, मोर सजनिया। हाय रे बेटा। पलट, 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 पलट। मैं हा खानदानी बैदराज हूँ। पूरा छत्तीसगढ़ में मोर जैसे बैदराज नहीं हे। काबर के एक ही विधि के पूरा इलाज हे मोर करा। मोर दुनिया। का? झुनिया महाराज, झुनिया। उई, झुनिया, झुनिया। तैं फिकर चिंता झन कर। मोर करा तुहर सब्बो बीमारी के भयंकर इलाज हे। ऐसे का महाराज? हाँ। तोर आँखी ले चिपरा, कान ले कनकउआ, अउ नाक ले रेंगता निकले ला धर ली। एकर इलाज जल्दी नहीं होई ना, मोर झुनिया, सब अलहन हो जाई वो। फेर महाराज, बीमारी मोला नहीं, मोर पति देव ला हे। ये बीमारहा के संग रहे से तोला साइड इफेक्ट हो गे। एकर संगे संग तोरो इलाज करे ला पड़ी झुनिया। ऐसे का महाराज? हाँ। फेर महाराज, ये तो मोर डौकी हे। अच्छा, बैठ बे। तोला का हो गे बे? बतास नहीं? तैं बता ना। तैं नहीं बतास? तैं तो जानत हस, मोला लाज लागथे, तैं ही बता दे। वो का हे ना बैदराज महाराज, अब मैं तुमला कैसे बताओं महाराज, एला ना बहुत अंदरूनी बीमारी हे। का? हाँ, हौका के बेरा में ना बने ढंग के बल नहीं लगाए। ओहो, हाँ, तभे तो नाड़ी ला ना दबा के समझ गेंव के एला भयंकर बीमारी हे। महाराज जी, मोर नंबर कब आही? ए, चुप रह बे। तोर नंबर हा वो कुमारी नदी करा हे। चुपचाप बैठ। मैं जो पूछूं तो धकाधक जवाब देबे। हाँ महाराज। ये रात में गड़बड़ करथे कि दिन में? रात में महाराज। ये खटिया में करथे कि भुइयां में? खटिया में। हे, एकर इलाज मोर करा हे। हाँ, दवाई देथंव। ये दे, ये दे, ये ले। हे, ये गोबर जात के चूरन हे। मस्त मदरस में मिला के एला गरम गरम रात में पिला देबे। गरमे गरम महाराज? चुप, एला ठंडा पिलाए से का होही रे? अब देखबे, अब ये खटिया में कभू गड़बड़ नहीं करे। ऐसे का महाराज? ये लो महाराज। ठीक, अब एक हफ्ता बाद एला लेके आ जाबे। अउ आए लगही महाराज? हाँ, ये आए मत आए, तोला आए ल परही। तो हमन जान महाराज। जाबे? जाथन महाराज। जान महाराज। ठीक हे, फिर जा। ले चल। का निशाना हमर अंजलि बेटी अच्छा गे। अब काबर नहीं मान लेथो कि आप ला बेटी पैदा हो हे अउ बेटी ला बेटी जैसे रखना चाहिए। रूढ़िवादी सोच ला छोड़ वो। मैं बेटी और बेटा में कोनो फर्क नहीं समझता हूँ। वीरचंद की बेटी काकरो बेटा से कम नहीं है। ये वीर सिंह बेटी नहीं, बेटा पैदा करे। बिल्कुल सही पापा, मैं आपकी बेटी नहीं, बेटा हूँ, बेटा। सुने हों कि हरिया के बेटा के हाथ गोड़ ला तोड़ के ओला हॉस्पिटल में पहुंचा दे हस। शेरनी के जबड़ा में हाथ रखी तो शेरनी वो हाथ ला चाबिस ना। कमजोर समझ के मोला छेड़े के कोशिश करत रहिसे, ते पाय के ओला मैं अस्पताल पहुंचा देव। शाबाश बेटा, शाबाश। मोर दिल खुश कर देस तें हा। देखे, वीरचंद की बेटी है। जा बेटी, हाथ गोड़ ला धो के तैयारी कर, कॉलेज जाए बर। जी पापा। चूड़ी तको पहिनन नहीं देव। एकर बोली भाषा, रहन सहन एको कनिक लड़की मन जैसे नहीं है। जब देख तब काकरो न काकरो हाथ गोड़ ला तोड़त रथे। मैं तो माँ होके भी एकर से डर्रात हूँ। ये तो बहुत खुशी के बात आय कि ते माँ होके ओकर से डर्राथस। तो सोच पटेल खानदान के का हाल होही। अगर कहीं मैं मर मुरा गयों तो मोर बेटी बदला लेही। मैं मैं का कथों जी, आप ये दुश्मनी ला भुला काबर नहीं जाव? आखिर ये दुश्मनी अउ नफरत के खाई कब पटाही? ये नफरत के खाई कभू नहीं मिटही कौशल्या, जब तक मैं पटेल खानदान के एक एक आदमी ला खतम नहीं कर दूं, ये नफरत के खाई कभू नहीं मिटही। और एक बात और कान खोल के सुन ले, आज के बाद भुला जा, ये झन कहिबे। ओती कहाँ जात हो? नाश्ता एती लगे हे। तोर बात से मोर पेट भर गे। यार, मैं का कहिथों, एक घाव टिकट बुक कराथों, ऑनलाइन सुविधा घलो हे। अबे साले भोकवा, वो कोनो पिक्चर हे, स्टोरी का तो पता नहीं। Oh my dear, come here. Oh my God. तोला का होगे? अबे हीरोइन के स्टोरी बतात रहेंव। अच्छा, अच्छा, ओला छोड़, तोर तो अभी नया नया बिहाव होए का? भैया, सुहाग रात के किस्सा ला त बता। अबे, जब ले बिहाव करे, पूरा बर्बाद हो गेंव मैं हा। कैसे? देखना चाहत हस? हाँ। देखना चाहत हस? हाँ। हाँ। सुहाग रात हे, घूंघट उठाथों मैं हा। हाय, हाय। तोर ए जगह नहीं हे, मोर दिल के करीब हे मोर रानी। आहा, का कुनकुन कुनकुन लगत हे ए दाई। बैठ। आहा। का पूछंव? तोर नाव का ए? गौरी। ए दाई, गौरी। हाँ, कार्ड में देखे रहेंव। काला काला पूछों साले, मोर समझ नहीं आय। अरे यार, लाइट ला भी गोल होना रहिसे। रुक जा, मोमबत्ती जलाथों। रुक, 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 रुक जा। कहाँ लुका गे? रुक, मिल गे। कैसे? सुहाग रात वाला दूध नहीं पिलाबे का? सिनेमा नहीं देखस का? लानत। हाय! अब्बड़ मीठा हे वो। विड़ा रख। हाय राम, कैसे करंव? ए दाई। आई, ते कहाँ गे, कहाँ गायब हो गेस वो? कैसे? खूंटी में लुगरा अउ ब्लाउज ला टांग देस का वो? ए गौरी, ए गौरी। ये हारे भाई। करिया बाई हे। अबे हंसो मत बे। लड़कियों को अकेले देख छेड़ता है। लगता है तुझे लड़कियों के हाथ का मार नहीं पड़ा, है ना? नहीं, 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 मैं कहाँ छेड़त रहेंव? वो का हे ना, एकर शकल के ना मोर बहिनी रहिसे, जो पाछू बछर पुन्नी के मेला में गंवा गे रहिसे। मैं सोचेंव ना, ये उही हवे, ओकरे दुख में मोर बाबू ला 14 बार हार्ट अटैक आ गे। पता नहीं कहाँ होही, राजिम के मेला मा के पुन्नी के मेला मा, के भगवान ला प्यारी हो गे होही। बहिनी, मोला राखी बांध दे। फिर मिलबो ना? ए! नहीं, बहन ही बहन। तोर किस्मत अच्छा रहिस बेटा, वरना बाच गे। वरना? अबे वरना का? पटी त पटाओ, ये तो बहन बनाओ। अबे, ये ट्रिमर के चक्कर छोड़, चल, टाइम होत हे, चल। हाँ, चल, चल, चल। हमर गांव के दाऊ के टूरी ए कॉलेज में? ये घटिया दिमाग के टूरी हे, एकर संग मुंह झन लगाबे। दाऊ के जम्मो खानदान टेड़गा हे यार। अबे, जब पढ़त रहेन तब भी तो टेड़गा टेड़गा गोठियाय, समझ में नहीं आत रहिसे। अइसे कुकुर के पूछी खा के पैदा होय। हाँ। अइसे अंते तंते गोठियाथे। समझ गेस? तभो ले, मैं एक घाव हेलो बोल के आता हूँ। अबे, अबे। हाय अंजलि। अरे, अरे। अंजलि, तुम यहाँ भर्ती होय हस? तोर छाती में धक्का लगे हे का? कोनो तकलीफ होथे का तोला? अरे, ये तो अच्छा बात है, संगे संग जाबो, संगे संग आबो। मैं तोर संग आए जाए बर यहाँ भर्ती नहीं ले हों, समझे? और अइसन सपना ना झन ही देखबे। चल जा, अपन रास्ता राख। चल प्रभा। मैं तो कोई गलत नहीं पूछे हूँ यार। पूछेस? गलत मनखे से पूछेस ते हा। आज साले बोहनी गलत हो गे। बोहनी? बोहनी तो अब होही। हाँ, एक नहीं दो नहीं, कॉलेज के लड़की हजार। पा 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 परा परा पा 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 परा परा पा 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 परा परा पा पा पा। एक नहीं दो नहीं, कॉलेज के लड़की हजार। अरे होवन दे ना लव you प्यार, मैं हाँ तोर दीवाना यार। पा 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 परा परा पा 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 परा परा पा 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 परा परा पा पा पा। एक नहीं दो नहीं, कॉलेज के लड़की हजार। अरे होवन दे ना लव you प्यार, मैं हाँ तोर दीवाना यार। लचके कमर तोर नागिन जैसे, फुटानी मारे हजार। तोर चेहरा ला देख के गोरी टिकटॉक म मचे, बोला ना यार। तोर चेहरा ला देख के गोरी टिकटॉक म मचे बवाल। रे ग रे ध नि ध प ध प सा रे ग सा रे ग सा। लचके कमर तोर नागिन जैसे, फुटानी मारे हजार। तोर चेहरा ला देख के गोरी टिकटॉक म मचे बवाल। तोर चेहरा ला देख के गोरी टिकटॉक म मचे बवाल। एक नहीं दो नहीं, कॉलेज के लड़की हजार। अरे होवन दे ना लव you प्यार, मैं हाँ तोर दीवाना यार। पप्पारा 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 परा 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 पा पा, परा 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 पा। ऊंचा एड़ी के सैंडल पहिरे, हाय रे फैशन वाली। फैशन वाली। गुलाबी गाल हे गुलगुल एखर, दिखथे एकदम कमाल। गुलाबी गाल हे गुलगुल एखर, दिखथे एकदम कमाल। तोर रेंगना मा आगी बरे हे, भिलाई शहर मा मचे बवाल। गुलाबी गुलगुल गाल एखर, दिखथे एकदम कमाल। गुलाबी गाल हे गुलगुल एखर, दिखथे एकदम कमाल। एक नहीं दो नहीं, कॉलेज के लड़की हजार। अरे होवन दे ना लव you प्यार, मैं हाँ तोर दीवाना यार। मैं हाँ तोर दीवाना यार, मैं हाँ तोर दीवाना यार। फिर कभी मोला छुए के कोशिश झन करबे, नहीं तो मैं पुलिस ला बुला के अंदर करा दूहूँ। अपन औकात में रह। अरे यार, बोहनी ठीक नहीं होइस यार। अबे आशिक मन के बोहनी अइसने होथे। कैसे? जब वो मोला थप्पड़ मारिस ना, मैं ओकर हाथ ला चूम डारे हूँ। अरे, क्या बात है। ओ देख। क्या बात है, क्या बात है। चलो, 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 चलो। नाम, नाम का हे? विनोद नाम। ओकर फोटो मैं सेंड कर दूँ। मुड़ी ला काटना हे? हाथ गोड़ ला? नहीं, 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 नहीं। हाँ? ये सब कुछ नहीं करना हे। अइसने म पुलिस केस हो जाही। अउ पुलिस से मोला अब्बड़ डर लागथे। ए टूरे, मर्डर ले ज्यादा खतरा रहिथे हाथ गोड़ तोड़े मा, अउ अतना पैसा में तो बस गर्दन कटथे, समझेस? अतना पैसा में काम नहीं होय, अउ पैसा लगही। ए हा तो सिर्फ एडवांस हे। अरे चल, अरे मैं कुछ नहीं करे हूँ। चल साले। चल, हाथ पकड़ में आइस हे। आज एकर करतूत सामने आगे। भाग। बस रे, माँ के लाल, मैं तोला बेवकूफ नजर आथों? बोल, बोल, बोल। हाँ? ते मोर पैसा से जुआ खेलबे? मैं आप मन के सब कर्जा ला छूट दूँ, मोला छोड़ दो। अरे अपन लोग लइका के बारे में सोच, ओला पढ़ा लिखा, नेता बना, समझेस? अउ ओकर बर बिहाव कर। इहाँ ओमन ला भी अपन जइसे जुआरी अउ शराबी बनाबे। अरे, ते जुआ खेलबे मोर पैसा ले, जुआ खेलबे, जुआ खेलबे ते, हैं? जुआ खेलबे? झूठ बोले करते हैं बस, हैं? मोर पैसा मोला जल्दी चाहिए। बाकी काम होए के बाद मिल जाही। मोर पैसा कब देबे ते हा? हाथ गोड़ ला तोड़ दे रे एकर, तब समझ में आही एला। जुआ खेलबे का? जुआ खेलबे? भाई के, अरे तोला ना मौका के फायदा भर चाही। दे दनादन, दे दनादन। मैं तो तोला ठट्ठा मुट्ठा मारे बर बोले रहेंव, अउ ते सिरतोन में मार देस। अब मार के ना मोर गाल फुला दिस। मोर अनारकली। देखन से देखा है, पावन से नाही, अउ दू नैनन से सब करे, बाकी से नाही। ए, अब का आँखी से देख के ओला गर्भवती कर देबे का? ला, चल दे। तोर बेटा के कमाई हे। अच्छा, थपड़ा मैं खांव, अउ ये तोर बेटा के कमाई होगे? हाँ। अरे दुनिया के इंसाफ। अरे बापू, ते काबर फिकर करथस? पैसा माँ करा रहय कि तोर करा रहय, एकेच बात हे, एकेच घर में खर्चा होही, समझे? अरे, टूरा के फोटो आगे। हाँ। ए, ये टूरा ल देख लो। अउ सुनो, मामा के सफारी में पेट्रोल डीजल डलाओ, बहुत दिन से घूमे नहीं हो, समझे? चलो। हाँ। कइसे बे? कॉलेज में वो लड़की मन ला काबर छेड़े बे? ये मोर अउ ओकर बात हे। ते बिचइया कोन हस? ओए, बिचइया के मतलब? बिचइया मतलब ये। बिचइया के मतलब मैं बताता हूँ। आज तोला बताता हूँ बिचइया के मतलब। ए, रुक, पास आए के कोशिश झन करबे, समझ गे ना? मन ला लोभाए तोरे आँखी के काजर, मन ला लोभाए तोरे आँखी के काजर, और तोर बोली मा मैं हो गेंव रे पागल, गुरतुर बोली मा मैं हो गेंव रे पागल, गुरतुर बोली मा। जीव ला लुभाए तोर पागा के कलगी, जीव ला लुभाए तोर पागा के कलगी, गुरतुर बोली मा मैं हो गेंव रे पगली, गुरतुर बोली मा मैं हो गेंव रे पगली। गुरतुर बोली मा। अच्छा। छम छम बाजे तोर पाँव के पैरी, कहाँ उड़ा गे ए निंदिया रे बैरी। तैं हर बलाए घर गोंदिया भीतरी, बन जा तैं मोरे आँखी के पुतरी। दिल ला लुभाए तोर साड़ी के आंचल, दिल ला लुभाए तोर साड़ी के आंचल, गुरतुर बोली मा। हाय, गुरतुर बोली मा। हाँ, मैं हो गेंव रे पगली, गुरतुर बोली मा। मैं हो गेंव रे पगली, गुरतुर बोली मा। सात जनम के तोर मोर बंधना हे गोरी, अब तो नहीं छूटय पीरित के डोरी। हो, सात जनम के तोर मोर बंधना हे संगी, अब तो नहीं छूटे पीरित के डोरी। हाँ, किरिया हे राम जी के संग नहीं छोड़बो, सुख दुख के संग मा जिनगी बिताबो। हाँ, गुरतुर बोली मा, तोर गुरतुर बोली मा, मैं हो गे हँव पागल, गुरतुर बोली मा। मन ला लुभाए तोर आँखी के काजर, मन ला लुभाए तोर आँखी के काजर, गुरतुर बोली मा। मैं हो गे हँव पागल, पागल, गुरतुर बोली मा। मैं हो गे हँव पागल, गुरतुर बोली मा। जीव ला लुभाए तोर पागा के कलगी, जीव ला लुभाए तोर पागा के कलगी। पागल गुरतुर बोली मा। मैं हो गे हंव पागल रे पागल गुरतुर बोली मा। कोन मारे हे, बता तो मोला। तोला कोन मारिस? कोन हो बे? कोन मारे हे, बता तो मोला। कोन मारिस मोर दोस्त ला, बताओ। अरे हिम्मत हे, सामने आओ। तुम गुंडा हो साले हो, मैं महागुंडा हूँ। अरे कुंटू पुंटू करा कर सब कुछ मैं जानता हूँ। हिम्मत हे, आ साले हो। आजा, आजा, हिम्मत हे। आजा साले, कहाँ हो तुम? आके लड़के बताओ। आजा, आजा, आजा साले हो। ए, दारू पियस का? मार मार के साले बेंदरा बना दूँ। चलो भागो यहाँ ले। चल, चल, अभी चल, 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 निकल यहाँ ले। 10 बोरी मंडी भिजवा देबे। खाद ल घलो दे विनोद, ये का होगे रे? फेर कहाँ से लगवा के आथस तैं हा? देखा तो जी, फेर टूरा कहाँ से लगवा के आए हे? काकरो संग झगड़ा करे हस का? नहीं। त फेर चोट कइसे लगिस विनोद तोला? तैं काकरो साथ झगड़ा होके आए हस? सही सही बता। पटेल के नाती के छुए के हिम्मत काकर होगे? अरे डोकरा, तोर नाती इतना कमजोर हे का? कोनो ऐरा गैरा हाथ लगा दिही? हाँ। ओकर मन बर तो मैं अकेला काफी हूँ। फेर एक चीज याद रखबे विनोद, तैं कॉलेज पढ़े बर जात हस, लड़ाई करे बर नहीं। तैं ह दाऊ जी के बेटी से दूरी बना के रखबे। चल जा, हाथ मुंह धो और पढ़ाई कर। खाना बना जल्दी। कस रे, काबर अतका मस्ती करथस, हैं? सुधर जा। अरे मोर माँ। चल, चल अब उठ, हाथ मुंह ल धो। ये ले। वाह भाई। बाबूजी, पानी पिए के भी जगह नहीं, अतेक अतेक पेट भर गे मोर। अरे का खाथस, चिड़िया जैसे खाना खाथस। नहीं बाबूजी, नहीं। ले, ले, बाबूजी। थोड़ा सा, थोड़ा सा। बाबूजी, मैं बिल्कुल नहीं खाऊँ, मोर नींद आवत हे। अरे, अरे, नहीं, थोड़ा नहीं, नहीं, नहीं। आजकल मार्केट में नवा चोचला निकले हे डाइटिंग के। ते खा ना वो। मोला भूख नहीं हे। भूख नहीं हे? काबर? अभी सुरता आथे का कि मैं खाहूं कि नहीं खाहूं? अब कैसे करबो? बेटी के मया में मैं सब सुध बुध भुला जात हूँ। मोर आँखी के पुतली हे वो, अउ जब तक मैं ओला देखव नहीं, चैन नहीं आए मोला। लेकिन एक न एक दिन हमन से दुरिहा जाएच ला पड़ही ना। पराया धन, ओला तो विदा करे ला पड़ही। हाँ, अउ जेन दिन मैं ओला विदा करहूँ, दिल पे पत्थर रखे ला पड़ही। अब ये वक्त पे छोड़ देथन। चलो। केरा झन खाबे डोकरा। ए डोकरा, अपन काम में ध्यान दे। मैं तो अपन काम करत हूँ। अरे, हाँ? अरे डोकरा, नवा बाइक। हाँ, मोर डोकरा बर नवा नवा बाइक हे। हाँ, हाँ, हाँ। ले धर। अब कॉलेज फटफटी में जाबे। अरे, पहिली पैसा दे। हाँ, हाँ, हाँ। अरे, रद्दा में गाड़ी पंचर होही तो कैसे करहूँ? ले डोकरा, ठीक हे। ठीक हे। ठीक हे, संभाल के जाबे, हाँ? संभाल के चलाबे गाड़ी ला। अरे, ओ मन ला काय दिखत हे जी? एला देखव, अंग्रेजी परी, अंगूर की बेटी। एला अपन छाती में उतारव, फिर देखव कैसे मजा आथे मिर्चा उतार के। मोर छाती में तो भोंगरा तपत हे मुनीम, जब मैं ये गांव वाले मन ला ये सड़क में देखथों ना, तो मोर छाती में सांप दौड़े लगथे। अब तइहा के बात ला बिसार दव दाऊ जी। ले, दारू पियो। देखत हस पटेल के टूरा ला, मोर बाप के हत्यारा के नाती आय। अइसे खिलखिलाथे साले हा, जब मैं बैरी मन ला देखथों ना अइसे, ये सड़क म रेंगत मोर खून खौल उठथे। दाऊ जी, एमा हमरे घाटा हे। देखव, वो बैरी मन कैसे हाँसत जात हे, अउ आप कोयला कस जर जर के करिया परत जात हे। ले, ले, ले। सर्वज्ञ, सर्वज्ञ, सर्वदुष्ट भंगी, सर्व महाराज! सिद्धि बुद्धि प्रदे भुक्ति बुद्धि अधांत रहते देवी आदिशक्ति मैत्री योग योग समुते महालक्ष्मी नमोस्तुते। महाराज! एक काले पठेत महापाप विनाशनम। महाराज! काय बे? त्रिकालम पठेत महाशत्रु विनाशनम। महाराज! आथों, हे लक्ष्मी माता। महाराज! आथों, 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 आथों रे। जय, जय, जय लक्ष्मी माता। काहे बे? काहे? तोला बताओं, मैं हा ऐसे बैदराज हूँ, शर्तिया इलाज हे मोर करा। एकेच विधि में सब इलाज होथे। हाँ, हाँ। मोर गोबर गैस के प्रचार कहाँ तक होथे, मालूम हे तोला? कहाँ तक बे? हाँ। अच्छा, हाँ। सिरतोन कहाथव महाराज? अउ का? मैं लबारी मारथों बे? हैं? अउ देख, हैं, ये देख, हैं? एला देख, का हे? गोबर, भसम, चूरन लिखाय हे। हाँ। का काम आथे मालूम हे? हाँ, अउ ओसामा बिन लादेन के नाम सुने हस? हाँ, वो भयंकर बड़े आतंकवादी हे। का भयंकर आतंकवादी हे बे? हाँ, ये मोर भसम चूरन ला तीन खुराक खाय, भस्म हो गे, पता नहीं चले कहाँ चले गे आज तक। हाँ, अउ देख, ये देख, ये देख, ये गोबर पेस्ट, अति बेस्ट। तोला मालूम हे का काम आथे? का काम? हाँ, वो बराक ओबामा के नाम सुने हस ना? ये कोन हे? अबे, अमेरिका के राष्ट्रपति। मोला रिक्वेस्ट करे, मोर पाँव ल पड़े, हम अगुवाई, अउ अपन मुंह में थोपाथे, गचर गचर, गचर गचर। अब 3 हफ्ता में देखबे, हैं? वो एकदम संगमरमर जैसे चकचका जाही। ऐसे? एला मोला दे। अरे, एकर तो मोला बहुत जरूरत हे। मोर बाई गोरिया जाही तो ईमान से। हैं? तोर बाई हे का? हाँ, अरे। कैसे दिखथे? देखबे तो कोमा में चल देबे। कोमा में चल दे? हाँ। एक सुंदर। हाँ। तो जल्दी लाबे मोर करा। ठीक हे। भुला गे रहेंव। अरे। जय हो। जय हो। जय हो। अरे चल ना, मैं तो हवं। जुनिया, अरे आजा, आजा, मैं तोला अगोरत रहेंव। जय, जय। का बैदराज जी? का होगे? एकर मारे तो हमन हलाकान हो गे हन। एकर 1 नंबर ह बंद हो गे हे अउ 2 नंबर ह चालू हो गे हे। अतका मार फरफर, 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 फरफर चटकारा मारत रथे। मैं तो हलाकान हो गे हंव बैदराज जी। हैं? 1 नंबर बंद हो गे, 2 नंबर चालू हो गे। ओ, अच्छा, अच्छा, मतलब गरज के साथ छींटा पड़त हे। हव बैदराज जी। माने ये हा खटिया में पी देथस रे। ये हा रात भर मार फसर फसर सुतत रथे अउ मैं हा रात भर भकर भकर जागत रथंव बैदराज महाराज। अरे जुनिया, मोर रहते तोला चिंता करे के जरूरत का हे? ये देख, ये ले, ए गोबर चूरन के गोली हे, एला दू घाव खिला दे, ठीक हो जाही। वो जा, वो दे, पानी पड़े हे ना, खा ले। ले, खा ले, खा ले, ले जा। पानी हे। ओती पानी हे। हाँ, हाँ। ले, ले, महूँ जावत हंव बैदराज अरे, अरे, महाराज। तैं कहाँ जाथस ओ? असली इलाज तो तोरेच करना हे। त मोला का होगे बैदराज महाराज? साइड इफेक्ट होगे जुनिया, साइड इफेक्ट होगे। मैं हा नाड़ी विशेषज्ञ के संगे संग नारी विशेषज्ञ घलो हंव। मोला पता चल गे, तोला असल में का बीमारी हे। का बीमारी हे बैदराज महाराज? अरे देखबे, मैं तोर ऐसे इलाज करूं, ऐसे इलाज करूं ना, कि 1 साल म तोर कोरा म लइका खेले ले धर लिही। सिरतोन बैदराज महाराज? सिरतोन, गऊ के दाई के। देखबे तैं, अब 1 साल के भीतरी भीतरी दुनिया सुनिया ला सब भूल जाबे। का? मोर कहे का मतलब पूरी दुनिया ला भुला जाबे। बैदराज महाराज। हैं? आई, आई। अरे 1 नंबर 2 नंबर तो बंद होगे। अरे वाह, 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 वाह। देख कतक बढ़िया होगे। हाँ। अरे बढ़िया नहीं, 3 नंबर साले चालू होगे। 3 नंबर? ये 3 नंबर का होथे बे? अरे वाह, बधाई हो, बधाई हो। अरे बधाई हो। देखे मोर चमत्कार, ऐसे बैदराज हंव, एकेच विधि म सबो इलाज। देख, अब जब ना लइका जात ला उदरासी लगथे, तब दुनिया तोला खट्टा नींबू इमली खाए के मन होत होही ना? ओ, तो बताबे बैदराज महाराज, एला का होगे कि? अरे कुछु नहीं होय। ये दे, कहाँ गे, कहाँ गे दवाई? ये दे, ये दवाई तो दे हंव। ओकर दवाई, ओला गोली खिलात रहिबे अउ तैं आत रहिबे। पैसा बैदराज। पैसा, पैसा कहाँ जाही? तोर पैसा पक्का हे, तोर पैसा मोर पैसा, ले जा। हाँ, हाँ, ले, जावत हँव बैदराज महाराज। जाबे। तो मैं जावत हँव बैदराज महाराज। ओला छोड़ दे, फिर जाबे। हाँ, ठीक हे। तो मैं जात हँव। ठीक हे। जात हँव। कइसे? का बात हे विनोद, नया साइकिल, नया बाइक। अबे, मोर नाना लेके दिस हे। पार्टी तो बनथे मोर दोस्त। पार्टी, पार्टी, पार्टी। फेर कॉलेज के कैंटीन म नी जान, बाहिर कोनो जबरदस्त रेस्टोरेंट में चलथन। तो चल ना। अरे यार, मोटर ला छोड़। हव। पैदल रेंगत रेंगत बात करते हुए जाबो। हाँ, चलो, चलो, वाला चलो। पिक्चर घलो देखबो। हाँ, चलो। हाँ, चलो, चलो, चलो। तो कल बेंदरी गाड़ी हे, पंचर कर दो का? हाँ, ये तो अंजलि के गाड़ी हे। एकर मतलब अंजलि इंहचे हे। चलो, चलो। मोर कलेजा में ठंडक मिलिस हे। मैं तो ओला फुट्टे आँखी भी नहीं देखना चाहत हँव। तोला पता हे, जोन कॉलेज म मैं भर्ती ले हँव, उही कॉलेज म आके झपा गिस बत्तर कीड़ा कस। हमर गांव के तीर में एकेच ठन तो कॉलेज हे, अउ कहाँ जाही बिचारा हा? तोर बिचारा मन ला इही कॉलेज मिले हे का? पूरा शहर म कॉलेज के अकाल पड़ गे हे। अंजलि, आखिर तैं अपने गांव के लड़का मन बर अइसने काबर सोचथस? मैं तो बहुत कुछ सोचथों। कहीं मोर बस चलतिस ना, जम्मो खानदान ला जला भूंजा डारतेंव। फिलहाल तो तहीं जलत हस अउ तहीं भूंजत हस। पगला गे हस तेहा। मोला तो तोर आधा बात समझ में भी नइ आय। ते झन समझ। चल। अरे, ये मेनू कार्ड ला अपन आँखी म काबर घुसा डारे हे? मोला तो लागथे देश के सबसे बड़े भुखमर्रा आदमी इही मन हरे। चल। चल। हमन देखत हन एकर का जाथे, बड़ा टेंशन हे। वेटर, एक चाय लाओ। अच्छा हे, चाय मंगाथस, अउ हमन का करबो? अबे एला देहू ना, खा ना रे भुखमर्रा नइ ते। अबे एला खाओ। सर, ये तो जूठा है। तोला का करना है? ते जा। अरे यार, ये तो जा यार। अबे तो हो गया, अब हमन का करबो? अबे एला सूंघे बर नहीं देव, खा ना बे जो खाना है। अरे, ये काकर फाइल छूटे हे? अरे, ये काकर फाइल है? ये तो अंजलि के है। रुक, मैं देख के आता हूँ। अबे, आज का मुझसे कौन दी बे? अबे, मैं दूँ, मैं दूँ। अंजलि! का बोलता? खाए बर घलो नहीं देते। का खाहू? जे मिले तेला खाबो। समोसा ल मंगवा लेना यार। चार प्लेट समोसा ला। अरे अंजलि, ये तोर प्रोजेक्ट फाइल कहाँ गे? कोनो करा गिर गे का? हे भगवान, मैं तो मर जाहूँ, कल सबमिट करना हे। कहीं तोर फाइल घर पे तो नहीं छूट गे? अंजलि। बनाए, गोरी गोरी गाल तोर दीवाना बनाए रे, मिठ मिठ बैना तोर दिल ला चुराए रे, मिठ मिठ बैना तोर दिल ला चुराए। जादू जादू का जादू चलाए, जादू जादू का जादू चलाए रे, मिठ मिठ बैना मोर दिल चुराए रे, मिठ मिठ बैना मोर दिल चुराए। गोरी गोरी गाल तोर दीवाना बनाए, दीवाना। पीरित के आगी मा मोला जराए, मन के भितरी मा मोला भरमाए। ओ, पीरित के आगी मा मोला जराए, मन के भितरी मा मोला भरमाए। कोन जन का जादू तैं मोला डारे, कोन जन का जादू तैं मोला डारे रे, रतिहा मोला त नींद नहीं आए रे, रतिहा मोला त नींद नहीं आए। पीरित के आगी मा मोला तैं जराए रे, मन के भीतर मा मोला भरमाए, पीरित के आगी मा मोला तैं जराए। परसा के फूल जब फागुन मा महके, हिरदे भितरी मा तोर नाम धधके। ओ, परसा के फूल जब फागुन मा महके, हिरदे भितरी मा तोर नाम धधके। दिल कहे तोर कोती मैं हा खिंचे आए रे, दिल कहे तोर कोती मैं हा खिंचे आए रे, कइसे फांदा मा मोला तैं हा फांदे वो, कइसे फांदा मा मोला तैं हा फांदे। हिरदे भितरी मा तोर नाम धधके, परसा के फूल जब फागुन मा महके। कइसे फांदा मा मोला तैं फंसाए रे। हाँ? सपना देखत हस का? हाँ। सपना में गाना घलो गात होबे। हाँ। अबे सपना छोड़, हकीकत में देख। फाइल कोनो करा गिर गे प्रभा, मैं तो मर जाहूँ, काली मोला फाइल सबमिट करना हे। अंजलि, अब तोर साल भर के मेहनत के का होही? तोर बोनस अंक के का होही अब? अंजलि, तोर फाइल रेस्टोरेंट में छूट गे रहिसे, मैं लाए हूँ। ठीक है, ठीक है, तोर जैसे मनखे के मोला कोनो एहसान नहीं चाहिए, रख एला। अंजलि, ये तैं का करत हस? विनोद ह तोला बहुत बड़े परेशानी ले बचाए हे, एला तो तोला धन्यवाद बोलना चाहिए। हाँ, तैं ही दे दे धन्यवाद। प्रभा, मैं अइसे का गलती करे हूँ जो अंजलि मोर से अइसे रूखा व्यवहार करथे? एला तो महूँ नहीं समझ सकंव विनोद। वो सब करा हंस हंस के बात करथे, फेर तोला तो देखते ही ओकर रंग अइसने बदल जथे। मोर जानती भर ले मैं ओकर कोनो बिगाड़ नहीं करे। गांव के स्कूल में पढ़े, तभो छटके छटके रहय। अउ अब कॉलेज में घलो। तैं फिकर झन कर विनोद, अंजलि के मन में तोर लिए अतेक नफरत काबर हे, मैं पता लगाए के कोशिश जरूर करहूँ। अउ हाँ, तैं अंजलि ला गलत झन समझबे, ओहा दिल के बहुत साफ हे। जानत हंव, मया के बोली एक दिन नफरत ला जीत लेथे। मोर नाना कहिथे। ले, मैं जात हंव। ठीक। Good morning sir. आप लोगों के लिए खुशखबरी है। वो खुशखबरी ऐसी है कि हमारे कॉलेज के प्रबंधन ने परसों यानी संडे को गंगरेल बांध में पिकनिक मनाने की सहमति दी है। जो बच्चे भी पिकनिक में जाना चाहते हैं, वो एक एक करके अपना नाम लिखाएं। चलिए, बताइए नाम। लिरबुटहा सर। लिरबुटहा। अंजलि सर। अंजलि। प्रभा सर। विनोद। विनोद। चंद्रू सर। देखे प्रभा, अब तो तैं समझ गे होबे ना कि जिहाँ जिहाँ जाहूँ, तिहाँ तिहाँ पाछू पाछू कुकुर संग मोर पीछे आना चाहत हे। भइगे सर, मोर नाम ला काट दो। अरे, क्यों? क्या हुआ? नहीं सर, ऐसी कोई बात नहीं है। दरअसल मैं काकरो खुशी में बाधा नहीं बनना चाहता। सॉरी सर। अरे, क्या हुआ? सर, मोरो नाम ला काट दे। अरे? सर, मोरो नाम ला काट दे। ये क्या बात हुई? ओम श्री तुलसी महारानी की जय। ओम भगवान ओम गजाननम। राम राम काका। राम राम बेटी, कइसे हस बेटी? बने हों काका, प्रभा कहाँ हे? हवय ना, हवय, भीतरी कोती हवय बेटी, जा, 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 भीतरी कोती हवय बेटी, जा। प्रभा। ओम श्री गजानन। अरे अंजलि, तैं अचानक कइसे? वो मैं मैथ्स बुक ले बर आए हूँ। अरे, त मोला बुला लेते ना। खैर, चल बइठ, मैं तोर बर भजिया लानत हूँ। अरे नहीं, राहन दे। अरे बइठ ना, गरम गरम बनाए हूँ, लेके आवत हूँ। अंजलि, मैं ना तोर से बहुत दिन से एक बात पूछना चाहत रहे हूँ, फेर कभू मौका ही नहीं मिलिस। का बात हे, पूछ ना। मैं देखथों हमर गांव में हर आदमी एक दूसर से प्यार से बोलथे, एक परिवार दूसर परिवार घर आथे जाथे, फेर तुंहर अउ पटेल बबा के बीच में अइसे का होगे, जेन अतेक दूरी आगे? दूरी नहीं, नफरत के खाई कह प्रभा। अउ ए खाई खुद पटेल मन अतका गहरा कर ले हे कि हमन तीन पीढ़ी भी नहीं भूल सकन। पटेल बबा ह करे हे? हाँ, मोर दादा के हत्या पटेल करे हे। एकरे सेती मोर मन में नफरत के आगी धधकत रहिथे। का? ये तैं का कहत हस? हत्या? वो भी पटेल बबा हा? हाँ, ये सच हे। मोर बाबूजी हा अपन आँखी के सामने म मोर दादाजी के प्राण लेत देखे हे। इही बात मोला हमेशा बतावत रहिथे। तेही बता प्रभा, अइसे हत्यारे मन संग कोनो संबंध रखही का? फेर सच्चाई का हे? कभू तैं पता लगाए के कोशिश करेस? मोर बाबूजी अपन आँखी म देखे हे, एमा पता लगाए के अउ का बात हे? ये काय सच्चाई बताही बेटी? ये तो अपन बाप के आँखी म देखथे, ओखरे कान म सुनथे, ओखरे दिमाग म सोचथे। अरे अउ तो अउ, ये तो ओकरे भाखा म बोलथे घलो। तैं ह तो अपन अटियाहा अउ घमंडी बाप के छइहां हरस, छइहां। अरे तोर कोनो अपन स्वतंत्र अस्तित्व थोरे हे, जेमा तेहा स्वतंत्र अउ निष्पक्ष होके सोचे सकबे। जउन तोर बाप ह तोर मति म भर दिस, उही ला सच मान के चलत हस। अपन मन म नफरत के आगी ला धरे धरे फोकटिहा म लेसात जात हव बेटी। फोकटिया रिसावत हन हमन ह? वो पटेल ह मोर दादाजी के हत्या करे, वो गलत हे का? अरे हाँ, हाँ, बिल्कुल झूठ आय। तैं का जानबे नोनी, तोर तो ओ समय जनमो नइ होय रिहिस हे। ऐं? जउन तोला तोर बाप मति म भर दिस, वही ला सच मान ले हस। त सच का हे? तही बता। सच जानना चाहत हस बेटी? त सुन, आज ले 20-22 साल पहिली के बात हे। हमर गांव म मलेरिया अउ डेंगू के प्रकोप छा गे रिहिस। जइसे धान के खेत म माहो ह खप-खप ले छा जाथे। हे भगवान, मोर लइका ला का होगे? एकर नाक से देख कइसे खून निकलत हे। का होगे? एला मैं हॉस्पिटल ले जाथों। अरे, हमर गांव में तो एक ठन अस्पताल हवे। मैं एला बड़े हॉस्पिटल लेके जाहूं। ले चल। तब जम्मो गांव के मनखे मन अइसे मरत रिहिन, जइसे माहो ह खेत के फसल ला चटपट कर देथे। का लइका, का सियान, का जवान, जम्मो मनखे मन पटापट मरत रिहिन। गांव म एके ठन सरकारी अस्पताल रिहिस। वो ह अस्पताल के भीतर ले बाहिर तक हरा गे रिहिस। डॉक्टर! मोर नोनी ला का हो गे डॉक्टर? डॉक्टर! एको कोंटा नहीं बांचे रिहिस। शहर अउ गांव के बीच म कोनो पक्का व्यवस्था नहीं रिहिस। एकरे सेती शहर ले चिकित्सा के तत्काल उपाय नहीं हो पाइस। यही कारण हे कि इलाज के अभाव म आधा गांव शमशान बन गे। ये महामारी के प्रमुख कारण गांव ले शहर बर रद्दा नहीं होना रिहिस। ये हमर गांव के मूल प्रश्न बहुत बड़े सवाल रिहिस, जेकर समाधान बर पंचायत के बैठक रखे रिहिस। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र से। सर, पूरा गांव ह डेंगू से पीड़ित हो गे हे सर। भीड़ बहुत बढ़त जात हे सर जी। अउ जचकी के केस भी आए हुए हैं। अच्छा, अच्छा। जी। मैं एम्बुलेंस कैसे भेजूं? वहाँ तो कोई रास्ता ही नहीं। देखिए, अब तुम ही कुछ कर सकते हो। सर, मैं एक अकेला डॉक्टर और दू झन नर्स हे सर। मैं बहुत परेशान हूँ सर जी। गांव के गांव पूरा परेशान है सर। प्लीज कुछ मदद कीजिए सर। आप लोग गाड़ी भेजिए सर। देखिए, उस गांव में गाड़ी जाने नहीं, इसलिए आप उन लोगों को हमारे पास कैसे भी करके लाइए। डॉक्टर साहब, अरे पूरा गांव के गांव का हो गे। आओ, जल्दी आओ डॉक्टर साहब। भागमती। जेकर समाधान बर पंचायत के बैठक रखे रिहिस। सब्बो जगह विकास हो गे, फेर हमर गांव में आज ले रद्दा नी बन पाइस। आज हमर गांव हा गांव नी हे, मरघट जइसे हे। अब समय आ गे हे कि हमरो गांव में रद्दा बनना चाहिए। हाँ, बनना चाहिए, बनना चाहिए। देखो भैया हो, बात अइसन हे कि हमर तरक्की के खातिर सरकार हा हमर गांव ला शहर से जोड़ना चाहत हे, पक्की सड़क बनाकर। ये तो बने बात हे पटेल साहब। अरे वही तो, अरे अभी शहर जाए में 10 कोस किंजरे ला पड़थे और कहूँ पक्का सड़क बन जाही ना तो एके कोस में अमरा जाबो हमन। हमर पैसा बाचही, आए जाए के समय बाचही, अउ डीजल पेट्रोल बाचही, अउ सबले बड़ी बात हे कि हमर अवइया पीढ़ी के शहर में पढ़े के मौका मिल जाही। अरे तरक्की से तरक्की हे भाई। एमा तो जम्मो झन के फायदा हे भाई, अउ एमा कोनो मनखे ला एतराज नहीं हो सके, बल्कि जम्मो गांव वाला मन ह हमर गांव के सड़क बनाए बर सहयोग करही। जल्दी से आप हमन के सहमति ला ऊपर डहार भेजवा दो पटेल जी। हाँ, भेजवा दो। अरे, दाऊ जी करा तो पचासों एकड़ जमीन हे, अउ ओमा के 2 एकड़ ला हमर गांव के सड़क बनाए बर दे दिही, ओला का हर्ज होही? हर्जा हे। मैं अपन जमीन ला गांव वाले मन ला नहीं दंव सड़क बनाए बर। जनसेवा, देशभक्ति बर मोर जमीन नहीं हे। कैसे मुनीम? त दाऊ जी, त गांव के तरक्की कैसे होही? गांव के तरक्की के ठेका मैं लेके रखे हंव। पटेल, तोरो तो जमीन हे अउ तोर एक झन बेटी हे, ओकर बर बिहाव कर दे अउ अपन जमीन ला गांव वाले मन ला दे दे सड़क बनाए बर। मोरे जमीन के पीछू काबर पड़े हस? आपके जमीन के चारों मुड़ा हा गांव के निकलती मा पड़थे। आप यदि जमीन नहीं दुहू, तो सड़क हा गांव के भीतर कैसे आही? गांव के तरक्की कैसे होही? अउ सरकार हा आप ला मुआवजा घलो दिही ना? मुआवजा मिलही, एकर का मतलब? मोर जमीन में मोर मर्जी के खिलाफ रोड नहीं बनय। अउ अगर गांव वाले मन पैर रखे के भी कोशिश करिन, तो खून खराबा होही, ओकर पूरा जवाबदारी तोर होही पटेल। समझ लेबे तैं, ये गांव वाले मन ला भड़कात हस ना, का हस होही तैं देख लेबे। चला रे। चला रे, चला रे। एक झन मनखे के सेती हमर गांव के तरक्की ह नइ रुक सकय। दाऊ जी के जमीन में सड़क बन के रही। अरे, दाऊ जी ह गांव के सरकारी घास जमीन में घलो कब्जा करके रखे हे। एखर सेती दाऊ जी के जमीन में सड़क बन के रही, बन के रही। हो, चलो। चलो, चलो। अउ फिर जम्मो गांव वाला मन जुरिया के दाऊ के खेत म रद्दा बनाए बर सकला गेन, जेकर ले गांव के रद्दा शहर तक जा सके, अइसे उदिम करे लगेन। अउ हम इहाँ के मालगुजार, न हम ककरो से डरन, न दब के रहन। गांव वाले हमर पैर के नीचे रहिथे, समझे? दाऊ जी, दाऊ जी, दाऊ जी, गांव वाले मन आपके खेत में रोड बनावत हवय। ये खेल पटेल के खेल हे। आज ओकर लहू से होली खेलहूं। तैं जा, घर में सब ला चेता, अउ मैं जात हंव इमन ला लेके। बाबूजी, तोर बंदूक। मोर हाथ काफी हे। आओ, काम करो रे, सड़क बंद कर। पटेल! मैं तोला बोले रहेंव, मोर मर्जी के खिलाफ मोर खेत में रोड नहीं बने, तभो तैं गांव वाले मन ला लेके आएस। का देखत हस रे? मारो साले मन ला। अरे मारो रे, मारो। अरे का देखत हव, मारो। पटेल, आज तोला नइ छोड़ों। ये सड़क सेती मोर लइका गे दाऊ, सड़क तो बन के रही, चाहे मोर जान चली जाए। नहीं, छोड़। नहीं। बाबूजी! बाबूजी, आँखी ला। वीरचंद पटेल, वीरचंद पटेल, छोड़ बेटा। बाबूजी, बाबूजी। बाबू, तोर ये खून के बदला तो मैं लेकर रहूं। तोर पापी ला तो मैं वो हाल करहूं, जेकर नाम सुनकर ओकर रूह कांप उठही। जब तक वो पापी ह जीयत रही ना, मोर छाती म चैन नहीं मिलही। करारा जवाब मिलही ओला बाबू, करारा जवाब। इसी हाथ से मैं वो पटेल के चिता अपन हाथ से जलाहूं, वरना मोरो नाम भी वीरचंद नहीं। पटेल के मन में खून खराबा के विचार न तब रहिसे, न अब हे। वो विचार ह तो तोर ददा के ऊपर वार होय के बाद पहुंचिस। लउठी ल नंगा के दाऊ जी के प्राण लिस कोनो दूसर। नफरत झेलत हे पटेल के पूरा परिवार। वाह रे दुनिया, वाह। मैं तोर ले लबारी नी मारत हंव बेटी, मैं तो तोला अपन परभा कस समझथंव। तोर असन गलती के एहसास करइया मन कभू गलत नी हो सकय बेटी। सच्चाई ल जानत भर ले देरी हे, तहां ले बरसों के जमे मइल ह क्षण भर में धोवा जथे। फेर तोर ददा के मन म शक के कीरा ह चर दे हे। ऊपर ले ओ मुनीम ह अउ आगी म घी डारत रथे। पटेल के पूरा परिवार ह सज्जन अउ संस्कारी हे बेटी। अउ विनोद, विनोद असन लइका तो पूरा गांव म नइ मिले बेटी, पूरा गांव म नइ मिले बेटी, जाने। आ, भीतरी आ। का होगे अंजलि? तैं कुछु परेशान दिखत हस? काय करों प्रभा, मोला तो अब अइसन लगथे जइसे असली हत्यारा मैं ही हूँ। विनोद के नजर म तो गिर चुके हों और अब अपन नजर म भी गिर गे हों। अभी भी कुछु नहीं बिगड़े हे अंजलि। विनोद के तो रोम रोम म तोर मया के धुन गूंजत हे, अउ वो हा तोर अमृत कस मया ला महसूस कर ले हे। एक बार अपन आँखी ला बंद करके तो देख, मया का होथे महसूस हो जाही। सच मा? हाँ। अंजलि, एक बार तैं अपन दिल के दरवाजा ला खोल अउ देख, मया का होथे, ओला महसूस कर। घिड़कत रही, अरे घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा। अरे घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। घिड़कत रही गड़वा बाजा, घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। हाँ, भांटा संग म बइठे रहिबे, चश्मा तैं लगा के जी, चश्मा तैं लगा के, पैंट कुर्ता म सेंट लगा के, जूता तैं झड़का के जी, जूता तैं झड़का के। अरे भांटो संग म बइठे रहूं, चश्मा मैं लगा के रे, चश्मा मैं लगा के, पैंट कुर्ता म सेंट लगाहूं, जूता मैं झड़काहूं रे, जूता मैं झड़काहूं। आँखी चीप के, चीप के, आँखी चीप के फोटो खींच ले टिभुलू भांचा। आँखी चीप के फोटो खींच ले टिभुलू भांचा, मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। हाँ, मड़वा तरी तोला पाछू मैं हा भंवराहूं रे, मैं हा भंवराहूं। दाई ददा मोर हाथ धराही, बनबो जोड़ी जांवर जी, बनबो जोड़ी जांवर। हाँ, मड़वा तरी तोला पाछू मैं हा भंवराहूं जी, मैं हा भंवराहूं। दाई ददा मोर हाथ धराही, बनबो जोड़ी जांवर जी, बनबो जोड़ी जांवर। बैठला मुटका मा, बैठला मुटका मा लगाही मोर सारा। बैठला मुटका मा लगाही मोर भाई, मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। संगे संग सोहारी बरा मैं खाहूं, अउ लड्डू पेड़ा संग मा खाहूं। मोर अंगना बारात लेके आजा। अंगना बारात लेके आहूं। वाह! वाह! हाँ, अरे सपना ले बाहर आ, चल मैं जात हूँ, तैं भी कॉलेज बर रेडी हो जा। अरे रे, देख के उतर बेटी, नहीं तो गिर जबे। अरे माँ, नहीं गिरहूँ। अच्छा, वो तोर चाबी ना बाजवट में रखा हे। आज मैं एक्टिवा से नहीं, बस से जाहूँ। ले, बने ढंग से जाबे। अरे रोक, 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 पीछे। अबे पीछे ले। अरे काट, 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 काट। अरे काट। अरे वाह, का बात हे। का बात हे। ओ दिन के बाद तैं आज दिखत हस। अब काकरो हाथ गोड़ नहीं तोड़ना हे का? एक घांव मौका तो दे सेवा करे के। जाने, ओ दिन तैं अड्डा में आय रहेस ना, ओकर बाद हमर अड्डा में कोनो खूबसूरत लड़की नहीं आइस हे। बकवास झन कर। अच्छा, मैं बकवास करत हंव, त कुछ अउ कर लेथन। मतलब? मतलब ये मैडम ला समझाय ला पड़ही। तो समझा देथन। छोड़, छोड़ मोला, छोड़ दे। चल। छोड़ मोला, चल। छोड़। जा, छोड़, छोड़ मोला, छोड़। छोड़ दे मोला, छोड़। छोड़ मोला। छोड़ मोला। छोड़। छोड़ दे मोला, छोड़। बॉस, बॉस, ये ले, मार दे। पुलिस आवत हे बॉस, चल निकलथन। देख लूं तोला, बाद में देख लूं। गोठ ला मन म बोले रे, धीरे धीरे मन हा सुने रे। हो आँखी के बात मोर मन हा जाने रे, बिन कहे वो सब बोले रे। हाँ, मने मन मा का मैं कहूँ रे, आँखी के गोठ ला मन मा सुने रे। आज कइसे मोला लागे कि मया मोला होगे रे, मया मोला होगे रे। माया के भाखा मैं तो नहीं जाने, माया का हे मैं नहीं पहचाने। हो मया तो मोला अइसे लागे, पानी में जइसे लिखना हवे। मने मन मा का मैं कहूँ रे, आँखी के गोठ ला मन हा सुने रे। आज कइसे मोला लागे कि मया मोला होगे रे, मया मोला होगे रे। अबे, दसगात्र में बइठे हस का बे? काबर अइसे सड़ा मुंह बनाए हस बे? का बताओं महाराज, ते दवाई दे रहेस, मोर बाई न फोकलाइस, न उगराइस। हाँ? बिचारी रात भर जानो मानो रेंदा रेंगथे नहीं, खचर पचर, खचर पचर, खचर पचर। हाँ? रात भर खजवाइस हे, पूरा शरीर जोखी छाड़ दे। अरे भोकवा, इलाज तो चलत हे। हाँ? अरे एक घाव छिलका निकली तबे तो ठीक होही न रे। रह जा। हाँ। हाँ, ये ले धर। काला? हाँ, ये ले, ये ले धर। हाँ। एला कइसे करों? ये हा गोबर खसी हे, एला बढ़िया फेंट के अपन बाई के पूरा शरीर में थोप देबे। अच्छा, गोबर थोपे जइसे? हो, अउ 4 दिन बाद देखबे, तोर बाई हा एकदम संगमरमर जइसे हो जाही। मालूम कइसे? कइसे? एकदम मुमताज बेगम। अउ मैं महाराज? गिड्डा वाले शहंशाह। गिड्डा वाला शहंशाह? हाँ। शहंशाह? पैसा? हाँ, पैसा? ए ले। हैं? मोर मुमताज आवत हे। हट, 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 हट। निकल। हट। हैं? बामूलाज, होशियार। आथे। नाना, ये दाऊ जी के। 2 दशक के बाद दाऊ जी के परिवार के कोनो सदस्य हमर घर आइस हे, ओकर स्वागत तो बने ढंग से होना चाहिए ना। बेटी, एती आ। बेटी, सेवती। दाऊ जी के बेटी अउ हमर घर म, मोला तो भरोसे नइ होवत हे। बेटी, हमन तो तुंहर आघू म नान्हे किसान हन। आज तैं ए घर म आके हमन ल गजब बड़े बना देस। हमर मान बढ़ा के आज तैं हमन ल गौरवान्वित कर देस बेटा। आ बेटा, भीतर आ। और कभू आहूँ, मैं तो सिर्फ आप मन से मिले बर आए रहेंव। अउ आबे फिर। विनोद, जा बेटा, छोड़ के आ जा। जी बाबूजी। ठीक है डोकरा। अई, अंजलि अउ विनोद। हैं? दाऊ जी, दाऊ जी। का होगे मुनीम, काबर चिचियाथस? काय बोलंव दाऊ जी, काय काय सुनत हंव, काय काय देखत हंव, मोर तो मन व्याकुल हो गे हे। का देखे हस अउ का सुने हस, जेकर सेती ते पागल होगे? मोर तो बक्का नइ फूटत हे दाऊ जी। अरे मसान देख डारे हस का, जेन तोर मुंह म लाड़ू गोजा गे हे? मसान ले ज्यादा भयानक हे दाऊ। अब तोर इज्जत के कच्चा पघई उधरने वाला हे, मिर्चा उतार के। का मतलब? ओ अंजलि हे ना, अंजलि। का होगे अंजलि ला? तोर दुश्मन पटेल के नाती विनोद हा अंजलि ला अपन फटफटिया में बैठा के सरेआम शहर में घूमत हे। तोर इज्जत उतारे पूरा बंदोबस्त कर डारे हे दाऊ, मिर्चा उतार के। लबारी तो नइ मारत हस मुनीम? अरे दाऊ, मैं तो तोर नमक खात हंव दाऊ, लबारी मार के मैं अपन नुकसान कर देंव? मोर दुश्मन के अतेक हिम्मत होगे, मोर इज्जत के ऊपर हाथ डालिस। कुछु न कुछु तो अब करे ला पड़ही। मिर्चा ला उतारे पड़ही दाऊ, उहू खसखसा के। अरे विनोद, तैं? हाँ, तो छू के देख ले। मैं तोर प्रीत के डोर में बंधाए खींचे चले आए हूँ अंजलि, तैं मोर ले दुरिहा कभू झन रह। तहूँ मोर मुड़ में हाथ रख के किरिया खा, चाहे कुछु हो जाए, हमर मया के बंधना कभू झन छूटे। मैं तो आज तोर सर म हाथ रख के किरिया खाथों, जीबो तो संगे संग, अउ मरबो त संगे संग। अब ते जीबे नहीं बेटा, मरबे जरूर, उहू कुकुर गति ले, मिर्चा उतार के। दूनों झन ह एक दूसर ला पोटार के बइठे रिहिस। मैं खुद अपन आँखी म देख के आवत हंव दाऊ जी। वो टूरा के अतका हिम्मत कि वीरचंद के इज्जत के ऊपर आँखी गड़ियाए हे। जियत नइ छोड़ूं, गड़िया दूं मैं ओला। मुनीम, जा वो घुरवा के कीरा ला समझा। बेर सिंह की इज्जत से खेले के का मतलब होथे? आप चिंता झन करो दाऊ जी, आप इशारा कर दे हो ना, बता देबो दाऊ जी से लगे के काय मतलब होथे, पता चल जाही ओला मिर्चा उतार के। चलो हम दाऊ जी, चलो। जाओ रे, धर के लाओ साले ला। अरे, तुमन कोन हो? देखो तो जी, इमन कोन हे? ए, कोन हो तुमन? का चाही तुमन ला? तोर टूरा। कहाँ हे तोर टूरा? हैं? ओ साले घुरवा के कीरा, ओला कूटी कूटी काट के फेंक देबो मिर्चा उतार के। का होगे तेमा? काय नहीं होहे? साले घरजिया दमांद, ससुराल में रही के गोरसी भरइया, तोर तो कोनो इज्जत नहीं हे। तैं अपन असन दाऊ जी ला समझाथस? समझा देबे अपन कुकुर ला, लाश नहीं मिलही ओकर। का करे हे मोर विनोद ह, जेन म तैं अतेक बगियावत हस? काय नहीं करे हे? कॉलेज आवत जावत अंजलि बेटी ला छेड़थे, ओकर पढ़ाई लिखाई ला बर्बाद करे बर तुले हे। सोझ बाय समझा देबे ओला, आगू पीछू जाके दुम हलाही ना, गोली चल जाही मिर्ची उतार के। चलो रे। विनोद ह कोनो लड़की के साथ अइसना नहीं कर सकय। ओला जरूर बदनाम करना चाहत हे। अइसने महूँ जनात हे। फेर चल के देखे ल पड़ही, का बात हे तेला। अरे। मैं कहत रहेंव ना, मोर शक सही निकलिस। अगर विनोद ह अंजलि के संग कुछ गलत करे रहितिस, त का इमन अइसने हंसत खेलत आतिन? यही मेल जोल ल देख के दाऊ जी के छाती म आगी बरत हे। रुक जा बेटी, मैं तोर आगू हाथ जोरत हंव, तैं आज के बाद मोर विनोद से कभू झन मिलबे। काबर बाबूजी? तोर बाबूजी ला हमर परिवार के कोनो मनखे साथ मिलना जुलना बिल्कुल पसंद नहीं हे। तोर बाबूजी ह मुनीम के साथ 9-10 झन गुंडा मोर घर भेजे रहिस हे अउ आरोप लगाए हे मोर बेटा ऊपर कि तोला छेड़त रहिस हे। छेड़खानी? मोर संग? पर उहू विनोद हा? ये बिल्कुल झूठ हे बाबूजी। दाऊ जी ह जिंदगी भर हमर ऊपर आरोप ही लगात आइस। वो खुद अपन नफरत के आगी म जर जर के नाश होत हे। फेर हमर तो एक झन बेटा हे, अउ वहू हमर परिवार के आंखी के पुतरी हरे। अगर एला कहीं कुछु हो गे, तो हमन तो बिन मारे के मारे मर जबो। बाबूजी, मोला ये परिवार में आवत दो चार घाव हो गे, पर तुमन तो मोला अतका मया अउ दुलार दे डारेव कि मोर जिंदगी ह बदल गे। मोर बाबूजी तो सिर्फ अउ सिर्फ मोर में नफरत बोइस हे अउ उही नफरत के आगी म मोला पकोना चाहत हे। ओह जेन बोलथे, तेला करथे। तेखरे सेती विनोद के भलाई बर तैं हमर से संबंध तोड़ दे बेटी। अइसन नहीं हो सके बाबूजी, अइसन नहीं हो सके। अंजलि, काकर से मिले बर गे रहे? विनोद संग, ओकर घर गे रहेंव। नीच कहीं की। आज के बाद अगर वो परिवार से मिले बर गे, तो मोर से बुरा कोनो नहीं होही। फेर मैं अइसने करहूं कि न रही बांस, न बाजी बांसुरी। बाबूजी, मैं आप मन ला समझा तो नहीं सकंव, पर एक विनती जरूर कर सकंव। बुता दे नफरत के आगी ला। उमन निर्दोष हे बाबूजी। बबा के हत्या पटेल नहीं करे हे। मोर करा एक जिंदा सबूत हे। आप मन ला भ्रम हो गे बाबूजी। अच्छा, मोला भरम हो गे। दूसर मन कह दिन तो वो बात सच हो गे, अउ मैं जो बोलत हूँ वो झूठ हो गे। मोर आँखी के सामने मोर बाप ला मार दे गे हे, वो बात झूठ हे, अउ तैं जो बोलत हस वो सच हे। मतलब मैं लबारी मारत हूँ, आय? बेशरम कहीं की। हट! चल जा। तहूँ ला मैं समझा देत हूँ, नजर रखबे अपन बेटी ऊपर। मोर दुश्मन के पैर तले अगर मोर इज्जत रम जाही ना, तो मैं अपन और आन दोनों ला नहीं समझहूँ। खून के नदिया बहा दूँ मैं। अब आई खेल में मजा। मिर्चा उतार के। जब जब मया के रद्दा म कांटा बिछाए, तब तब दुनिया के बंधना ला छोड़ के रंग मया के उड़त जाए। मया तो आगी के नदिया हे, जेमा डूब के जाना हे। मया बिछौना कांटा के, हंस के जेमा सोना हे। मया तो वो कहानी हे, पानी म जइसे लिखना हे, पानी म जइसे लिखना हे। मया तो अइसे बोली हे, बिन बोले जो सुनना हे। मया तो आगी के नदिया हे, जेमा डूब के जाना हे। छोड़ के सारी दुनिया ला तोरे संग मा जीना हे। आजा रे दोनों बर मया के घर बनाना हे। हंसी के तोरे फूल फूटे, अंगना ऐसे सजाना हे। छूटे झन संग हाथ तोर, बंधना ऐसे बंधाना हे। मया हे डोंगा कागज के, मुश्किल पार जाना हे, मुश्किल पार जाना हे। मया तो ऐसे बोली हे, बिन बोले जो सुनना हे। मया तो आगी के नदिया हे, जेमा डूब के जाना हे। ओ प्यार मया के गीत अलग हे, हार के सब कुछ जीत लगत हे, हार के सब कुछ जीत लगत हे। बैरी जमाना जान न पाए, मया के गाए जो गीत अलग हे, गीत अलग हे। मया तो ऐसे बोली हे, बिन बोले जो सुनना हे। मया तो आगी के नदिया हे, जेमा डूब के जाना हे। दाऊ जी, छोटकिन मुंह बड़े बात हो जात। अंजलि बेटी के खातिर आप मन के मन में जो चिंता ला देखथंव ना, त मोरो मन व्याकुल हो जात। महूं ओकर जिंदगी के खातिर सपना देखथंव। चिंता तो हे मोला, काय करूं, कुछु समझ नहीं आत। एकरे सेती मैं एक ठन रिश्ता खोजे हंव अंजलि बेटी बर। अच्छा। लाखों में एक हे दाऊ जी। हाँ। सर्वगुण संपन्न। अउ दाऊ जी, ओ लइका ला अपन दामाद बनाए के खातिर कोरी भर मनखे रोज ओकर घर के दौड़ लगावत हे। कोरी भर मनखे? हाँ दाऊ जी। फिर मैं जब आपके नाम बताएंव, दाऊ वीरचंद के लइका अंजलि, त एक घांव म राजी हो गे। वाह भाई। काबर नहीं होतिस, हैं? तुंहर नाव के दबदबा हे। ए देखव, ओकर घर के ठाट बाट ला देखव। घर गृहस्थी तो अच्छा दिखत हे, खानदान भी ठीके होही, त एक काम करव। सगा मन ला बुलाओ घर पे, रिश्ता के बात घलो कर लेथन। बस आप आदेश करो, झट गेंव अउ फट आएंव मिर्ची उतार के। मोर तो पूरा आदेश हे। अंजनी के बिहाव बर मैं सोचत रहेंव तो मुनीम से बात करेंव। अच्छा। कोनो नवा रिश्ता बतात रहिस हे। सोचत हंव अंजनी के बिहाव। मोर बिहाव सिर्फ विनोद संग होही, काकरो संग मैं बिहाव नइ करों। मैं तो कुंवारी रहि जाहूं बाबूजी। तोर बिहाव कहाँ होही, कहाँ नहीं होही, ये फैसला तैं नहीं, ये फैसला मैं करहूँ। मैं तोर बाप हरंव, समझ गे? अभी भीतरी जा, जा भीतरी। मोर एग्जाम के सिर्फ 2 महीना बचे हे बाबूजी, कोर्स कंप्लीट करना हे मोला। तैं कौन सा एग्जाम देबे, ये मैं अच्छी तरह से जानत हंव। आज के बाद तोर पढ़ाई लिखाई सब बंद। आज के बाद तैं घर बैठ, सिलाई कढ़ाई सीख। कौशल्या। बस, अब बहुत होगे तोर पढ़ाई लिखाई। चल अंदर, चल। बाबूजी। दाई ददा के इज्जत के थोड़कुन परवाह नइ हे तोला। तोला हमन वहाँ पढ़े लिखे बर भेजे रहेन, मया पीरित के खेल खेले बर नहीं। चल, बहुत होगे तोर। मोला और पढ़ना हे बाबूजी। मोर झुनिया आगे, हमर झुनिया आगे, हाँ, झुनिया आगे, मोर झुनिया आगे, झुनिया आगे, झुनिया आगे। देख बैदराज, मैं अकेल्ला आ गेंव। अकेल्ला हे? आ जा ना ओ, आजा, आजा, आजा। ले बैठ। मैं तोर इलाज अकेल्ला में करहूँ। अइसे का? हाँ। ले, दिखा ना। काला? तोर हाथ ला। हाँ, तो देख तो बैदराज। मोर छाती में हाथ रख, अउ बता कइसे लगत हे? अइसे लगत हे। हाँ? खटारा ट्रैक्टर कस ना, खट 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 करत हे, तइसे लगत हे। अरे मोर झुनिया, जरा बने चपक के देख लो। अब बता, बता। अब तो अइसे लगत हे, खजरी वाले गोल्लर कस भकरइन भकरइन बस्सावत हे, तइसे लगत हे। मोला तो तैं फूल जइसन महकत हस। त कइसे नी महमहाही? हम अत्तर वत्तर लगा के आए हन। अइसे का? हाँ। अतर, बतर, अतर। बतर, बतर। का? बतर, बतर। बतर, बतर। ये ठउका के बेर में पता नहीं कहाँ से आगे। ले चल हट। झुनिया, तैं इहाँ बइठे हस, मैं तोला पूरा गांव में खोज डरेंव। का कुकुर कस दुनिया दुनिया लगा हे? आय? अरे, बढ़िया बिचारी के इलाज चलत रहिस हे। आय? तोला मालूम हे कतका तकलीफ में हे? आधा घंटा अउ नहीं आतेस, त एकर बढ़िया इलाज कर देतेंव। कइसे? काय? त तैं ह तो काबर मोला गांव भर खोजत हस जी? मैं ह तो बैदराज ला बताए ला आए रहेंव तोर बीमारी के बारे में। बने करे वो। बैदराज जी, हाँ। देखो ना, एकर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, सबो बीमारी खतम होगे, फेर चौथा नंबर के बीमारी चालू होगे हे। का? ए दे, एकर सब्बो बाल ह अइसने झरत जात हे बैदराज जी, कहीं उपाय बताओ ना। रुक, लावत हे। ये ले। हाँ, हाँ। एला रात में पिला के सुता दे। आ जाबे। हाँ बैदराज जी, हाँ, हाँ, त हमन जावत हन। जात हन महाराज। ले चल। चलो। मैं जानत हंव, तोर अउ अंजलि के बीच के मया आकाश कस निर्मल हे। मैं पूरा कोशिश करहूं विनोद, तोर बात ला अंजलि तक पहुंचाए के। मैं कतका मया करइया देखेंव, फेर तुंहर मया के आगू सब फीका हे। अउ बस विनोद, तुमन अपन मया ला अइसने बनाए रखो, मोला बहुत खुशी होही। अच्छा, मैं चलत हंव, होलिका दहन के तैयारी करना हे। अउ तोर अंजलि ला भी तो तोर से मिलाना हे। नमस्ते आंटी। विनोद, ये ले, होली तिहार बर रंग गुलाल ले आबे। अउ सुन, अपन रद्दा आय कर, अपन रद्दा जाय कर। अपन पूरा ध्यान पढ़ाई लिखाई में लगा, परीक्षा नजदीक आने वाला हे। सुन, अंजलि ले अब दूर रहिबे। काबर कि? काबर कि ओखर बाप ला ये सब पसंद नइ हे। मोर ऊपर भरोसा करो बाबूजी, मैं अपन अउ अपन परिवार के सम्मान के खिलाफ कोनो काम नइ करों। मोला तोर से यही उम्मीद हे बेटा। फेर दाऊ जी के मिजाज कुछ दूसर हे। ओखर आँखी म तो नफरत के चश्मा लगे हे। खासकर हमन ला हमेशा गिराए के कोशिश करे हे, हमन ला बर्बाद करे के कोशिश करे हे, नीचा देखाए के कोशिश करे हे। बेटा, ओखर अंदर म जउन बदला के भावना कूट-कूट के भरे हे, तैं ओखर बेटी से दूर रहिबे अउ सिर्फ अपन पढ़ाई म ध्यान देबे। हमन ला डरे के कोई जरूरत नइ हे बाबूजी, डराथे वो मन जो गलत काम करथे। बात बात में बात बढ़े, अउ पोनी में बाढ़े युवराज। लोग बाग सब कहे रे संगी, होली है। होली है। विनोद, मैं देख के आत हंव, कोई हे तो नहीं। विनोद, मोर बाबूजी ह तोर से अलग करे के पूरा कोशिश करत हे। मोर बिहाव कहीं और कराए के सोचत हे। मैं तोर से अलग नहीं रह पांव विनोद, मोला बचा ले विनोद, मैं तोर से अलग नहीं रह पांव। अंजलि, सुरता कर, एक दिन तहीं अपन मुड़ म हाथ मढ़ा के कसम खवाए रहे, हमन कभू अलग नहीं होबो, साथ जीबो अउ साथ मरबो। अंजलि, मैं तोला अपन साथ ले जाके तोर बाबू के नफरत ला अउ भड़काना चाहत हंव। मैं तोला ले जाहूं, फिर तोर परिवार के सहमति अउ सम्मान के साथ। ये कैसे होही विनोद? मोला तो असंभव लगत हे। हमर पवित्र मया के ताकत के ऊपर भरोसा रख अंजलि। कोनो ना कोनो रास्ता जरूर निकलही। अपन मया के रंग में रंग दे हस। आज तन ला भी रंग लेथन। भांचा, भांचा, ए भांचा, उठ। मैं तोला कहाँ-कहाँ खोजत हंव, हैं? हाथ भट्टी, विदेशी भट्टी, देसी भट्टी, अउ तैं यहाँ घर में पड़े हस। का हाल बना रखे हस अपन तैं? मामा, मामा तैं? का हाल चाल हे तोर, बता। अरे का बताऊं मामा, एकदम बुरा हाल हे मामा। देख, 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 ये चेपटी पी के काम चलात हंव मामा। अरे अंग्रेजी घलो नसीब नहीं होवत हे मामा, मोर तो किस्मतेच खराब हे। अरे, अब तोर किस्मत चमकने वाला हे। मैं आ गे हंव। अब तेहा राज करबे। कैसे? कौन से साबुन लाने हस मामा? किस्मत चमकाए के साबुन हे भांचा। हाँ, सुनबे ना त खुशी से नाच उठबे। अच्छा। हाँ। त ले, चल बता, कहाँ जाके डुबकी लगाना हे मामा? सुन, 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 सुन। हाँ। ओ दाऊ हे ना, ओकर बेटी के संग मैं तोर बिहाव के बात चलावत हंव। मालदार पार्टी हे अउ एके ठन टूरी हे, समझे नहीं? हाँ मामा। जइसे जइसे मैं फंदा बगरावत हंव, बस वइसने करत जा। चिरैया फंसे फंसाए हे, समझ ले। अरे मामा। देखे। अरे वाह मामा, का बंगला हे मामा। ज्यादा खुसुर फुसुर झन करव, अउ अकबका के झन देखव। कोनो देख लिही त समझ जाही तुमन के औकात ला। हो मामा। अउ सुन भाटो, गड़बड़ झन करबे। तोला अपन पाठ याद हे ना? अरे मैं गम्मत के कलाकार हंव। साले तैं अपन दीदी ला समझा, एहा डायलॉग डिलीवरी में फेल हो जाथे। दीदी, तैं संभल के रहिबे। ओमन ला पता नहीं चलना चाहिए कि तुमन मोर दीदी, भाटो अउ भांचा हव। अरे मामा, कहूँ पता नहीं चले, कोन पता नहीं चले मोर मामा। इहाँ मामा तो झन बोल मोला। ठीक हे, आज से तोला ददा कहि देथंव। कइसे ददा? अरे रुक, रुक, रुक। ये बिकट गर्मी लागत हे। ये टाइट, टाइट ला ठीक कर तो। हाँ, चल, चल, चलो, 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 चलो। ये चला। दाऊ जी। आओ, आओ, आओ। दाऊ जी, ए उही बाबू हे। अच्छा, अच्छा। कुंदन। नमस्ते। नमस्ते। ए ओकर माँ पापा हे। नमस्कार। नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। हाँ, बैठिए। वैसे का काम करथो? मैं गम्मत करथंव। कहे के मतलब हे गम्मत। गम्मत कर कहत हे। गम अउ दुख के कोनो व्यापार नहीं करय। हमन ना आप पीरा के व्यापार करथन। जीरा, जीरा, जीरा के कारोबार हे एमन के, जीरा के फैक्ट्री हे एमन के। अच्छा, अच्छा। ये मोर गोसाई। नमस्ते। नमस्कार। नमस्ते। नमस्ते। थोकन आवव तो जी। आप लोग बैठो, मैं आत हूँ। हाँ, हाँ, हाँ। देखो। अरे दाई, तैं कइसे बोलत हस? कान, कान, एमन सब पोल खोल देही। का हो? सुनो जी, सगा मन मोला ठीक नहीं लगत हे। जो भी फैसला लेथो, सोच समझ के लुहू। ये मन मोला अच्छा नहीं लगत हे। अरे, ये बेरा ये बात करे के नहीं हो, तैं एक काम कर, तैं अंजलि ला बोल चाय लेके जाए, मैं सगा मन ला देखत हूँ। चल जा, जा। जा बेटी, सगा मन तोला देखे बर आहे, चाय पानी दे के आ जा। माँ, मैं ये काम बिल्कुल नहीं करंव। तुमन मोर दिल के बात काबर नहीं समझत हो? मोर जिंदगी के सवाल म अपन मान सम्मान के प्रश्न काबर बनात हो? इही ये परिवार के रीत आय बेटी। अउ दाई ददा के मान तो तोला रखेच ल पड़ही। अउ महूँ तोला खुश देखना चाहत हूँ। माँ, मैं तोर से खुश हूँ। जेला मोर आत्मा स्वीकार नहीं करही, ओकर संग मैं कइसे खुश रह सकथों माँ? अउ तैं कहिथस मोला खुश देखना चाहत हो? माँ, तैं अपन तन मन बाबूजी के नाम करे के बाद कभू कोनो दूसर मन के बारे में सोच सकथस का? नहीं, मैं अइसन पाप नहीं कर सकूं। त माँ, तैं अपन बेटी ला अइसने पाप करे बर काबर बोलत हस माँ? त का तहूँ कोनो ला अपन मन में बसा डरे हस? हाँ माँ, मैं अपन तन मन सब विनोद के नाम कर चुके हूँ। अउ मैं तोर बेटी हूँ माँ, मैं कभू अइसने पाप नहीं कर सकंव। मैं कभू कोनो दूसर मन के बारे में नहीं सोच सकंव। अउ तैं कहिथस तो तोर मेहमान ला ये चाय मैं दे के आत हूँ। तोर मेहमान के अपमान मैं नहीं करंव। अंजलि बेटी आ गई। हाँ बेटी, आ। ला बेटी ला। लजा गे। अंजलि ह लड़का ला पसंद कर ले हे, एकरे सेती लजा गे हे। काय बताओं, गजब लचकोनी। लो, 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 उठाओ। का हे, अब आप मन के का विचार हे, तेन ला बताओ। ताऊ जी। चाय लो ना। हमन आपके आगू म हर मामला में पाछू हन। हमर अतका औकात नहीं कि आपके सुंदर बेटी के रिश्ता ला तोड़ देन। फेर अतका औकात हे वीरचंद जी, जेन जुबान दे देन, ओला तोड़ नहीं सकन। हमन ला आपके बेटी पसंद हे। महूं जबान के पक्का आंव, ओकर से नहीं पड़े। मैं अपन बेटी कुंदन ला देवत हूँ। अउ ये वीरचंद के जुबान आय, अउ वीरचंद के जुबान कभू फेल नहीं खाय। हाँ, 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 हाँ। सिरतोन कहत हे दाऊ जी, हाँ, सिरतोन कहत हे। दाऊ जी के जबान पत्थर के लकीर हे, फेर फेल नहीं खाय। समझे सगा? त चलो, झटकुन बिहाव के मुहूर्त ला निकाल लो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं तैयारी कर लेत हूँ। हाँ, हाँ। अउ आप मन ला सूचना दे दूँ। ठीक है। अच्छा, नमस्कार। हाँ। नमस्ते। हाँ, चलो, चलो, चलो। आ तो छोड़ौली। अरे चल रे, मारही गतर के भैंसी। चल, चल। जय लक्ष्मी मैया। ए मरहा महाराज। अबे, अबे देख, ते कहे रहे गोबर के खरही, यूरी छुरी ले पीस के चारों मुड़ा लगाबे कहिके। संगमरमर जइसे चमके लग जाही, चमकिस नहीं बल्कि उल्टा हो गे। देख करिया करिया दाढ़ी में चौक गे। मोर सुंदर बाई ला माँ कसम चितकबरी बोकरी बना देते हैं। चुप, चुप बे। तोर दिमाग में नगर निगम के कचरा भरे बे। मोर जैसे इंटरनेशनल वैद ला बदनाम करथस बे, शक करथस मोर ऊपर। वाह रे साले अंतर्राष्ट्रीय ठग्गू, आय, एकर चुन्नी मुड़ी मूड़ ली जाए, माँ कसम कहा तो, तोर मुड़ी मूड़ दूं मैं। रह जा, रह जा, रह जा। अब मैं तोला नवा दवाई देथों, मैं आविष्कार करे हूँ। ये देख, गोबर गैस के। अरे रहन दे तोर गोबर गैस ला, ओला तहीं सूंघ। अउ चंदू, तैं बइहा हो गेस का? अरे ऐसे ठग्गू बैद के चक्कर में पड़ गेस, तोरेच गलती हे। अरे सरकारी अस्पताल में इलाज नहीं करा के ऐसे अबूझ ठग्गू बैद के चक्कर में कब तक पड़े रहिबे यार? पटेल बाबा, अब मोर आँखी खुल गे। उजली अउ करिया के चक्कर में मर गे रहेंव। मैं तुरते अपन बाई ला धर के अस्पताल जात हूँ। अब लड़े झगड़े ले कुछु नहीं होय चंदू। तुरते डॉक्टर के पास ले जा, ठीक हो जाही बिचारी हा। अरे तन के करिया ला ना देख, ओकर मन ला देख, मन के उजली हे। हाँ। चल जा, अब डॉक्टर ला दिखा। चल भाई, आ। अउ सुन, तहूँ करिया गोबर के करिया कारोबार ला बंद कर दे। अरे गोबर खातू अउ गोबर छेना बेच, ज्यादा सम्मान पाबे, समझे? नहीं तो तोर जिंदगी हा गुड़ गोबर हो जाही। का बात हे बेटा, ते आजकल एकदम उदास रहिथस, न कुछु खात हस, न पियत हस, ते अपन आप म खोए रहिथस। कुछु बात हे तो बता न बेटा। का होगे विनोद? हैं? न तैं कखरो से ढंग से बोलत हस, न तैं कुछ बतात हस, न पढ़ाई म चेत हे, न तोला खाए पिए म चेत हे। अइसने म तोर तबीयत बिगड़ जही बेटा। अरे मैं तोर बाप हंव, लेकिन पहिली मैं तोर संगी हंव। हर बात ल मोर मेर आके सुख दुख सबो ल बताथस। का बात हे? काबर परेशान हस? सही कहत हे बेटा, अगर कुछु बात हे तो बता ना बेटा। मैं तुहर मन से कुछु नहीं छुपाना चाहूँ माँ। अंजलि मोला बहुत पसंद करथे। महूँ अंजलि ला पसंद करथों बाबूजी। ये बात मैं आप मन ला बहुत पहले बताना चाहत रहेंव, फेर बड़ा खुशी के बात हे बेटा। फेर ओखर बाप के स्वभाव ला तो तैं जानथस। जानत हों बाबूजी, ओकर मन में हमर प्रति दुश्मनी कूट कूट के भरा हे। ओकरे सेती चिंतित हंव। वो मोर अउ अंजलि के बिहाव बर कभू राजी नइ होही। अब तो वो अंजलि के बिहाव कोनो दूसरी जगह करे के तैयारी करत हे बाबूजी। अरे डोकरा, अगर अइसन बात हे ना, तो तैं फिकर झन कर। तोर ब्याह के खातिर अउ दुश्मनी मिटाए के खातिर दाऊ के पैरों तले पड़ना पड़ही ना, वहू पड़ लूहूं। अरे नफरत ला मया में बदले के हर कोशिश कर लुहूँ। नहीं नाना, मैं आप मन के अपमान नहीं कराना चाहूँ। अरे बेटा, मैं मोर नाती के खुशी के लिए सब कुछ करे बर तैयार हौं। अरे, तैं चिंता झन कर। अरे, मनखे ला आस नहीं छोड़ना चाही। अरे, कोशिश करे मा काय हर्ज हे? अरे, फांसी में लटका दिही का? अरे, काबर चिंता करत हस डोकरा? अंजलि ऊपर ये साड़ी बहुत बने लगे हे। हाँ, हाँ, हाँ। बहुत बने हे। अंजलि, ये कहाँ दौड़त जात हे? आ तो। तुहर मन के हिम्मत कैसे होइस मोर चौखट पे आए के? निकल जाओ यहाँ ले, निकल जाओ यहाँ ले। निकल जाबो दाऊ जी, निकल जाबो। बस मोर एक ठन बिनती ला सुन लेव। दू जिंदगी के खुशी के सवाल हे दाऊ जी। दूसर मन के जिंदगी के लेवइया, हत्यारा कहीं के। अरे ते कब से हो गे जिंदगी बचइया, हाँ? यही शक के सेती दाऊ जी, आप अपन अउ दूसरों के जिंदगी खराब करना चाहत हव। तोला मोर से शिकायत हे ना? ले, पहले तोरे शिकायत ला दूर कर देथंव। तोर ददा ला मैं नहीं, नेत्रू मारे रिहिसे। वो समय के माहौल वो घटना करा दिस। मैं तो नेत्रू के हाथ के लौठी ला नंगा कर दाऊ जी ला बचाना चाहत रहेंव। नहीं पतियास ना? प्रभा के बाप जियत हे, बला के पूछ ले ओला। अब कोन ला मारे बर आए हो तुमन? मारे बर नहीं दाऊ जी, दू जिंदगी ला संवारे खातिर आए हन। अंजलि अउ विनोद एक दूसर ला पसंद करथे। बेटा विनोद बर अंजलि के हाथ मांगे ला आए हंव आपके चौखट में। अब गुस्सा थूक दव दाऊ जी, अउ अपन बेटी के भावना के कदर करव। अच्छा, मोर बेटी के सुख दुख के बारे में मोर से ज्यादा तैं सोचइया हस? मतलब मोर बेटी के बिहाव खातिर जहां मैं जुबान दे हंव ओला तोड़ दूं अउ बैरी मन के बात ला मान लूं, हैं? मैं अतका घटिया आदमी नइ हंव। एक घाव जबान दे दों ना, तो पलट नहीं सके, समझे? त कर दे ना राग बाबूजी, दुश्मनी अउ नफरत के आगी म तें निसदिन सोचत हस। अरे, तैं चुप रह। सच करू होथे बाबूजी, अउ जोन ह चिकते चिल्लाथे ना, ओकर करा सच के मुकाबला करे के ताकत नहीं होथे। मोला तो ये बात के दुख हे, मोर बाबूजी अतका कमजोर हे कि सच के सामना नहीं कर सके। सच सच कहिथस, मोरे पैदा करे बेटी, का सच जानथस तें हा? सच तो ये हे बाबूजी, जौन कुंदन ला आप मोर खातिर तय करे हो, वो एक नंबर के गुंडा, बदमाश अउ दरवाहा हे। अइसन मनखे संग बांध के मोर जिंदगी ला आप मन नर्क में ढकेलत हो। मैं ये बात ला नहीं पतियाऊं, झूठ बोलथस तें हा। मैं अच्छी तरह से जानत हूँ ये बात ला तें हा काबर बोलत हस। मैं वो सुग्घर रिश्ता ला तोड़ दूं अउ ये बदमाश संग तोर बिहाव करा दूं, इही सोचत हस ना? अरे ये नहीं हो सके कभू। बदमाश विनोद नो हे बाबूजी, आप तो सोना ला लोहा अउ लोहा ला सोना समझे के भूल सदा करत आत हो। कुंदन हा मोला एक दिन अकेले में पाके अपन गुंडा दोस्त मन संग मोर इज्जत लूटे के कोशिश कर चुके हे। वो तो विनोद हा मौके में आके मोर इज्जत ला बचा लिस, नहीं तो पता नहीं का हो जातिस। ते अतका गिर गे हस कि कुंदन ऊपर आरोप भी लगाना शुरू कर दे हस। तैं तो मोर बात नहीं पतियाबे बाबूजी, अउ विनोद के गवाही ला भी नहीं मानबे। त एक घाव कुंदन अउ कुंदन के परिवार के बारे म पता कर ले, तोला सच्चाई खुद ब खुद पता चल जाही। अउ कहूँ मोर बात गलत साबित होही, त मैं कुंदन संग बिहाव करे बर तैयार हूँ। अउ कहूँ मोर बात सच होगे, त तोला मोर शादी विनोद संग कराए ला पड़ही। बोलो, मंजूर हे? लो दाऊ जी, अब अपन बेटी ला जबान दो, तब जानबो बिरजन में दम हे। हमन जात हन अभी। आप बने ढंग से जांच परख कर लो, हमन आपके जवाब के इंतजार करबो। चलो। राम राम। अरे भांचा, त ए मेर बइठे हस। अरे सब बने बनाए खेल बिगड़ गे, जौन सोचे रहे सब खराब हो गे। अरे मामा, अरे का खराब हो गे मामा? अरे कुंदन के राज में तोर कोई कुछ नहीं बिगाड़ सके। अरे भांचा, अरे मोरे संग संग तोरो सपना ह पताल चिरपोटी कस पिसा गे लागत हे। पर भांडा फूट गे भांचा, भांडा फूट गे। अरे मामा, का ते भाटा मिर्चा पताल लगाय हस? एक बात बता, ये मुहूर्त कब के निकाले हस? अरे बिहाव के लाड़ू खाना है कि नहीं खाना है? अरे कहाँ के बिहाव अउ कहाँ के लाड़ू? अब तो जेल के हवा खाना पड़ही, अइसे लागत हे। हाँ, अंजलि के संग तोर बिहाव नहीं हो सकय। मामा, का बोलत हस? ये मैं हूँ, अंते तंते तैं गोठियावत हस। अरे सिरतोन कहत हों दादा, सिरतोन कहत हों। ओ साले दाऊ हा अपन वादा ले मुकर जाही असन लागत हे। ओकर बेटी अंजलि के लफड़ा गांव के टूरा विनोद के संग चलत हे। अउ वो अंजलि हा तोर बारे में दाऊ जी ला अइसन भड़काए हे कि ओ साले हा मोला घलोक जियत नहीं छोड़ही असन लागत हे। अब मैं वो मन ला जियत नहीं छोड़ंव। अब ते देख मैं का करथंव। ते चल मामा, चल। सच तो ये है बाबूजी, जौन कुंदन ला आप मोर खातिर तय करे हो, वो एक नंबर के गुंडा, बदमाश और दरवाहा है। अइसन मनखे संग बांध के मोर जिंदगी ला आप मन नर्क में ढकेलत हो। सुन गा। हाँ भैया। ये लड़का ला जानथस का? हाँ भैया, एला जानथंव, इही गांव कुंदन त आय। हाँ? ए दाऊ वीरचंद हे ना, ओकर मुनीम के सग भांचा हे या। भांचा? हव, ये एक नंबर के झोलडू और गुंडा हरे भैया। यहाँ थाना में कई केस चलत हे एकर। अइसन वइसन नहीं, चोरी और बलात्कार के कई मामला ला अंजाम दे डारे हे साले हा। ले ठीक हे गा। हव भैया। वीरचंद, जवाब तो तोला दे ल पड़ही। ये देख, ये उही सड़क आय, जेमा हजारों मन चल के खुशी खुशी अपन मंजिल तक पहुंचिन। ये उही सड़क आय, ये उही सड़क आय, जहां तैं नफरत के बीज बोए। अरे, ये उही सड़क आय, जहां तैं ये सड़क के खातिर निर्दोष पटेल ला हत्यारा समझ के नफरत के बीज बोए। ये उही सड़क आय, ये उही सड़क आय, जहां विनोद अउ अंजलि के प्यार पनपिस। ये उही सड़क आय, ये उही सड़क आय वीरचंद, ये उही सड़क आय। अरे कहिथे ना, बिहनिया के भूले सांझ के वापस लौट आय त ओला भुला नहीं कहे। अभी भी मौका हे, अपन गलती ला सुधार ले वीरचंद, अपन गलती ला सुधार ले, अंजलि के जिंदगी ला संवार दे, पीढ़ी दर पीढ़ी दुश्मनी ला भुला दे। दू मया करइया के मिलाए के खातिर एक डगर बना दे, अउ वो डगर बन जाते मया के डगर। अरे, तुमन ला मुंह लटकाए का जरूरत हे? किस्मत हमर नहीं, उंखर खराब रहिस हे, जेन हमर हीरा जइसे विनोद बेटा ल नी चिन्ह सकिस। कोन जनी का चलथे वो वीरचंद के दिमाग में, जेन मुर्दा जइसे अकड़थे। चिंता मत कर बेटा, ओखर ले सुंदर टूरी संग तोर बिहाव करवाहंव। रुको, मैं देखत हंव कोन आगे ए बेरा में। आप मन ला मोर जवाब के इंतजार रहिस ना, तो आज मैं जवाब दे बर आय हंव। कौशल्या, पटेल साहब, आज मैं वीरचंद नहीं हंव। एक बेटी के दाई ददा बन आपके चौखट में अपन बेटी के नेग लेके आय हंव। अगर स्वीकार करहू तो मोर जिंदगी कृतार्थ हो जाही। मैं अपन अंदर के वीरचंद ला मार डारे हंव, ओला गड़िया दे हंव। मोर बेटी ला स्वीकार कर लेव। नहीं दाऊ जी, आप तो अपन बेटी ला हमन ला देवत हव और हमन आपके बेटी ला लेवत हन, अउ लेवइया मन हमेशा छोटा होथे और देवइया सदा बड़े। हमर दिल म तो आपके लिए सदा सम्मान हे दाऊ जी, फेर आज वो सम्मान घलो रिश्तेदारी म बदल गे। पटेल साहब, आप मन महान हव। मोर बेटी ला अपना के मोर ऊपर बहुत उपकार करे हव। जिंदगी भर आपके आभारी रहूं। दाऊ जी, तैं अपन परिवार संग यहाँ आके हमन ला धन्य कर दे हस। ए, डोकरा, ए, पकड़ो सब मन ला। बाबूजी! कुंदन! छोड़ मोर बेटी ला। कैसे छोड़ दंव दाऊ? सुरता कर दाऊ, सुरता कर। का बोले रहे? मैं अपन बेटी ला तोला देवत हंव, ये वीरचंद के जबान हे। हट। तोर वही सुरता खातिर आज मैं अपन चीज ला लेगे बर आय हंव। और वैसे भी कुकरी मोर, वो खवाबे दूसर ला। कुंदन! छोड़ मोर बेटी ला। खबरदार दाऊ, खबरदार, अगर मोर काम में टांग अड़ाबे ना, तो तोर बेटी के नाड़ी ला काट के ना कुकरी कस पूछ दूं। कक, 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 कक। ए कुंदन! ये अपन रामलीला ला बंद कर। दाऊ जी के बेटी नो हे। वो मोर घर के इज्जत हे, सम्मान हे। अगर कहीं मोर घर के सम्मान में एक खरोच आ गे, तो तोला यही के यही मेर गाड़ दूं। हट। कुंदन, चेत जा, नहीं ते टोटा ला मसक के ना, टोटा निकाल दूं, समझे? हट। आज नहीं, आज मोर बारी हे, आज मोर बारी हे दाऊ। माफ करहू दाऊ जी, मोर भांचा हे ना, जबान के पक्का और जिद्दी आय। तैं अपन जबान ले फिर सकत हस, फेर ए जो कहिथे, करके रहिथे। मिर्चा उतार के। अरे रा, अरे रा, आयो रे मारे ढोलना, ढोलना, ढोलना। जय हो समधी साहब, कैसे लागिस मोर ट्रीटमेंट? आई? अब का करबे समधी साहब, जिंदगी में ना कभू कभू उंगली ला टेढ़ा करेच ल पड़थे। अब ये मोर लइका हे ना, बिक्कट जिदहा हे बचपन से। अब तो टूरी एला पसंद आ गे, का करबो, है ना? अब तोला तो बिहाव करवाना पड़ही। अउ मोला तोर ये जायदाद पसंद आ गे, मोला तो हासिल करना पड़ही। का करबो, है ना? हमन अपन जबान पूरा करे बर आ गेन। हाँ। अब चाहे हासिल करे बर उंगली ला सीधा करना पड़े या टेढ़ा, अब हासिल तो करना ही छे। ए भैया, कागजात के फाइल ला निकाल। अरे दाऊ जी, थोड़किन प्यार से साइन करहू, है ना? वो का है ना कि हमर मुंह पान ला चबा चबा के थक गे हे। थोड़किन हमू मन थोड़ा सा पिज्जा खा लेन। तय का समझत रहे दाऊ, मैं तोर यहाँ मुनीमगिरी करे बर पैदा होए हूँ। मैं वो खद्दरधारी दीमक हूँ जो जंगल ला चाट लेथे और जंगल ला पता घलक नहीं चले। के सांप, जी तो चाहथे तोर मुंह जूता से कुचल दूं। चल, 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 साइन कर। महूं कच्चा गोटी नहीं खेले हूँ दाऊ। अब कुंदन अउ अंजलि के जबरदस्ती शादी करवा के तोर यहाँ समधी के जोहार बर आहूं। आय? एमा साइन कर दो, चाहो तो कागजात में अंगूठा लगा दो। ये देख, मैं करता हूँ। नहीं, नहीं, नहीं दाऊ जी, नहीं दाऊ जी। मोर बेटी से बढ़ के मोर दौलत नहीं है। मुनीम। वैसे मामा, दौलत तो अपन होगे, अब ये टूरी ला अपना बनाना है। हाँ। एकर का भरोसा? तभी, तभी दाऊ, नहीं। मैं तोर दामाद बनहूं। काबर कि ते अपन टूरी ला विधवा तो नहीं देख सकस ना, का? हैं? एला तो अब मैं लेगहूं। चल मोर रानी, चल। कुंदन! ए! नहीं। एक कदम भी आगे बढ़ाहू ना, तो फिर मुड़ी एकर, गोली मोर। नहीं, नहीं, अइसन झन करहू। चल रे। बाबूजी, चल। बाबूजी, छोड़ मोला। छोड़, बाबूजी। चल। डाल रे गाड़ी में। बाबूजी। बाबूजी, बचाओ। बाबूजी। बाबूजी, छोड़ मोला, छोड़। बाबूजी। हट। चल। छोड़ मोला। उतारो रे। छोड़। चल। अरे चल मोर रानी। चल। छोड़ मोला। हट। छोड़। छोड़ मोला। हट। छोड़ दे। उठ। छोड़। ए पंडित, चल मंत्र पढ़। नहीं, नहीं। छोड़ मोला, छोड़ दे। ए, चुप। चल। छोड़। चल, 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 चुपचाप। मामा, मामा, चुप दे। छोड़ मोला, बच्चा। नीम, मैं तोला अपन परिवार समझत रहेंव। तैं आस्तीन के सांप निकल गे, साले कुत्ता। वीर चंद से गद्दारी करथस, हाँ? अरे, जेन थाली में खाए, उही में छेद कर देस। अरे मुन्ना। बता, मोर शादी करा देस। मिर्चा। मामा, तैं मोर मिर्ची ला उतार दे। अरा रा, अरा रा, आयो रे मेरा ढोलना, ढोल तो ढोल, मैं बजाऊं रे, मैं बजाऊं रे। हैं? हैं? छोड़, छोड़ मोला, छोड़। देख लूं तोला। अरे कहीं लगिस तो नहीं डोकरा, बने तो हस? दाई, दीदी, भैया, ए भैया, ए गोबर कंडा ले ले ना भैया, ए दाई, तहूँ ले ले वो, हैं? गोबर कंडा ले ले वो, ए दाई बहनियो, गोबर कंडा ले ले वो, हैं? हैं? झुनिया? अरे झुनिया, ए झुनिया। हाँ? काय? झुनिया, ये काकर नुस्खा हे? ए हा, सरकारी डॉक्टर के। का? का हे सरकारी डॉक्टर? ये सरकारी डॉक्टर के? अरे, सरकारी डॉक्टर कना लेगे रहिसे मोर इहाँ के पुनिया हा। अच्छा, अच्छा। उहाँ इलाज करवा हों ना, तेकर हे। तेकर हे? अच्छा, अच्छा। कोनो बात नहीं झुनिया, फेर ये ले, ये कंडा ला ले ले। तो ये कंडा ला लेके काय करहूँ? अरे झुनिया, ये लइका होही ना, एला सेके के काम आही। ले ले। नहीं लगे। अरे, भइगे। अरे मैं मया से देत हूँ, ले, ले ले, ले ले। पैसा के कोनो बात नहीं हे, तोर बर फ्री हे, हैं? कंडा ले ले दाई, कंडा ले ले वो, ए दाई। बस दाऊ जी, अब काय करना हे? करना काय? बरात लेके आ जा। घिड़कत रही, अरे घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा। अरे, घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। घिड़कत रही गड़वा बाजा, घिड़कत रही गड़वा बाजा, अउ लइका सियान जम्मो नाचा। मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। हाँ। ऑटो संग म बैठे रहूं, चश्मा मैं लगा के रे, चश्मा मैं लगा के। पेंट कुर्ता म सेंट लगाहूं, जूता मैं झड़काहूं रे, जूता मैं झड़काहूं। आँखी चिप के, चिप के, आँखी चिप के फोटो खींच ले टिभलू भांचा। आँखी चिप के फोटो खींच ले टिपलू भांचा, मोर अंगना बारात लेके आजा, मोर अंगना बारात लेके आजा। हाँ, मड़वा तरी तोला पाछू मैं हा भंवराहूँ रे, मैं हा भंवराहूँ। दाई ददा मोर हाथ धराही, बनबो जोड़ी जांवर जी, बनबो जोड़ी जांवर। मड़वा तरी तोला पाछू मैं हा भंवराहूँ जी, मैं हा। अरे संतोष, तोर बर एक सर्वगुण संपन्न लड़की देखे हूँ। कहूँ ना काका, कब बबा मरही अउ कब बरा खाए वाले बात करत हस? बेटा, तोर बर ना बहुत सुंदर एक लड़का खबर आए हे। जब तक मैं आईएएस के पढ़ाई के एग्जाम पास करके कोई नौकरी नहीं लग जाऊं, मोला शादी नहीं करना है। लड़की ह कलेक्टर बनइया हे अउ लड़का ह नौवीं, ये रिश्ता तो जमेच नहीं सकय। मैं जात हूँ। अब जवइया ला तो भगवानो नहीं रोक सके, जाओ। लुक छुप लुक छुप चंदा देखे तोर चेहरा ला, गजब के दिखथस रे यार तैं मोला। हाँ बोल देना भैया, बहुत अच्छा है हमर होवइया भौजी यार। जब तुमन ला पसंद है त मोला भी कोई एतराज नहीं है। गुपचुप गुपचुप चारी करथे तोर आँखी हा, गजब के दिखथस रे यार तैं मोला। का देखथस रे मोला तैं? कभू देखे नहीं टूरी का? टूरी तो बहुत देखे हूँ मोंगरा, फेर तोर असन लबरी अउ लुटेरी टूरी नहीं देखे हूँ मैं। का दलाल दलाल कहि कहत हस रे? हमर आदमी हा जमीन के खरीदी बिक्री करथे, वो का कथे प्रॉपर्टी डीलर, तेला दलाल कहत हस रे? ए मिस्टर, तुम्हारी हिम्मत कैसे हुई मुझसे टकराने की? मोला ना कोई शौक नहीं है तोर से टकराए के। मैं सब समझती हूँ तुम जैसे देहातियों के चाल को, गवैया को। तोर जगह कोई रेचकी बेचकी या पेचकी भी होतिस ना, त मैं ओला भी बचातेंव। काबर के हम गवैया मन ना कोनो भी काम मतलब बर नहीं, इंसानियत बर करथन। तोर होठ हवय रसदार, गोरे मोला चुम्मा दे दे। हवय मीठ मधुरस के धार, गोरी मोला चुम्मा दे दे। तोर मया मा हो गेंव बीमार, गोरी मोला चुम्मा दे दे। हाँ, हाँ। कल तक जे तीनों भाई बहिनी मन ह अनाथ अउ लाचार रहिन, ओमन आज मालगुजार दुर्जन सिंह के बराबरी म खड़े होए के कोशिश करत हे। मैं अपन भाई बहिनी ला एक बाप के जैसे पाले हूँ। मैं आप ला वचन देत हूँ, विजय अउ ज्योति ला एक माँ के मया दुलार दूहूँ। मया ममता के तैं हा चिन्हार वो ये मयारू भौजी मोर। कभू झन छूटे मया दुलार वो ये मयारू भौजी तोर। देख, तैं मोर बन जा, तोला रानी बना के रखहूँ, रानी। मैं एक पतिव्रता नारी हूँ, मोला हाथ भी लगाएस ना, त तोर सर्वनाश हो जाही। संतोष अउ विजय के ऊपर जाए के व्यवस्था तो अब मैं हा करूँ। मया के देवैया मयारू भौजी मोर। नमस्कार, जय जोहार। मैं राधाकिशन सुंदरानी एक बार फिर आपके सामने आपको धन्यवाद देने आया हूँ। सुंदरानी चैनल जो आप केबल टीवी के जरिए देखते हैं, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक प्रोग्राम देखते हैं, उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आपने हमको सब्सक्राइब करके रखा हुआ है और आपको शिकायत दूर करने आया हूँ एक आपकी, जिसमें आप ये कहते हैं कि छत्तीसगढ़ी फिल्में यूट्यूब चैनल पे हम नहीं दिखाते। अब आपकी उस शिकायत को हम दूर करते हैं। हर हफ्ते एक छत्तीसगढ़ी नई फिल्म हम आपको यूट्यूब पे प्रसारण करेंगे, जिसके लिए तैयार हो जाइए। सुंदरानी यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिए, शेयर करिए, लाइक करिए और हम आपके साथ नए नए एंटरटेनमेंट को लेके हमेशा आते हैं। धन्यवाद।